सुनीता तो कोनी रही जी। कोनी रही? मार दी ने। सुनीता? सुनीता। हे सुनीता। भाभी। सुनीता बोल बेटा, तन्ने लेके चालां थे डॉक्टर कै हम तो। क्या हो गया तेरा? शर्म कर ले, शर्म है। के बात हुई इसी? दोनों माँ बेटी ने मिलके मारी सै तमने या। क्यां तै किसी बात करण लाग रहे हो? हम तो लेके जावां थे डॉक्टर कै इसके। 2 दिन खातर आई थी अर यो काम कर दिया क्यों है? मन्ने किमे कोनी करया। सुनीता, उठ ने बेटा। सुनीता। या किन्ने जागी, चाल्ली आण लाग रही सै। किन्ने जागी ना उस भागवान है? मैं तो सावित्री धोरे जाके आऊँ सूं, उसके आसंग कोन्या बतावै, कई दिन हो गए। अच्छा। हाँ। एक बात सै, किसे आसंग ना हो तो तन्ने बेरो पाड़ना जरूरी। गीतां बुलावा आ जा, तेरा घुंघरू बन जा सै। अच्छा। किसे टाइम घरे भी टिक जाया करे। दिमाग में फर्क हो रहा सै थारे, मन्ने नू बता दियो। आज मैं सारयां कै जाऊँ हूँ ना, जिब अपणा कोई काल ना होगो। एक आधा टाल भी कर दिया करे। तो किसके टाल कर दियो, नू बता दे। बाला कै जाऊँ सूं तो वा भी अपणे घर की जाणकार सै। सावित्री कै जाण लाग रही, या हेमलता कै चली जाऊँ, और कित जाऊँ सूं मैं, फालतू कड़े जाऊँ सूं के? फालतू जा दिखे कोनी बात, तेरी खाल कोनी उड़ा दूं। हाँ, फालतू किते हांडूं कोन्या ना, जिब तो तमने बात आवा है, मैं आगी ना सीधी साधी थारे घर ने, जिब्बे तम इतनी बात मारो हो, थारे तो बाला वर्गी आणी थी, जो सवेरे सांझ उठदे बैठदे चार बात सुणावा तमने। ठीक सै, बातां में तो तू किसे ने जाणे कोनी दे। मेरा तो छोड़ दे, तैं बता दे ना कित जा रहा था सवेरे पहले ही। के सवेरे पहले मैं काम सिर जा रहा था, कई चिलम कोनी फूटी काल। सुल्तान धोरे चिलम ल्याण गए थे, चिलम भी कोनी मिली। अच्छा, आपने तो यो काम हो गया, चिलम फूट गई, एक के दिन कोनी निकले थारे चिलम बगैर। अर मन्ने देख ल्यो, मैं तो किमे काम सर जाऊं, बेचारे का हालचाल पूछण जाऊं सूं। नू बता, तने बेरो गाम को कोई आ जाओ, को तो प्याणो पड़े, यो रामफल बैठे सै, बैठक में अपने। ठीक सै, बैठे सै तो। हाँ। तमने थारे यारे प्यारे प्यारे सै ने, तो मन्ने भी तो मेरे साथ क्या है, उनका ध्यान रखना पड़े है। रख ले, तो मैं कद नाटूं सूं, तू जा तावली करके ना, ये माड़ी तगाजत। ठीक सै। कदे उड़े बातां लागण लग जा, बात करण लगे, घर भूल जास तू। रहण दो, तम सवेरे 7 बजे निकले थे, टाइम देखिए, कावा मन है। आदमी को लुगाई का बहुत फर्क हो जा सै। किवाड़ भी खुले छोड़ राखे सै। अर देख, बारी भूरी सारी नुई पड़ी है, किमे काम कोनी करया महारानी ने। सुनीता, ए सुनीता! हाँ माँ। बस, या माथे पे पट्टी बांध ली, अर हो लिया काम, मन्ने तो नू लागे है तेरा। माँ, सर में दर्द हो रहा है और उठूं ना जब भी मन्ने चक्कर आवे है। मेरी आसंग कोना, बता काम कितना कर दूं मैं? मन्ने कोई दिन तो इसा बता दे जिस दिन तेरा चक्कर कोनी आन दे तने। जिब देखो उस टाइम भी चक्कर आवे सै, चक्कर आवे, चक्कर आएगा, किमे घन चक्कर हो गया यो। तो माँ, मैं के जानबूझ के पड़ी हूँ? काम करना तो मेरा भी जी करे है, काम कर ल्यूं, नहीं मैं क्या न सुनूं, काम कर ल्यूं तो मेरी हिम्मत हो तो। अच्छा, हम के लुगाई कोन्या थी के? हम इंसान कोन्या के? आरी बीमारी म्हारे भी होया करती, पर तेरी ढाल कोन्या माथा बांध लिया और पड़ गए। यो देख, सारा तो काम पड़या है, और कासण भी मन्ने नू लागे नू ही धरे होंगे भीतर ने। ये ना बहाने किसे और आगे कर लिए, काम धंधा कर लिया कर किमे। माँ, तमने बेरा कि मेरी आसंग कोना रहती, मैं क्यूकर कर ल्यूं काम है? देख, मन्ने मजबूर ना करे कि मैं मेरे लिया पर आऊं। जे आडा हाथ ले ली ना, फिर समझ ते बाहर हो जाएगी भी के करूं और के ना करूं। बांध लिया सिर, यो चल भाई, वो छोरा इसका तेरी बातां में, मैं कोनी आण आली। ओ जे इसका सिर में दर्द, एक आधा दिन हो बता, दवाई दवांदे दवांदे भी दर्द होवे है। गोली का किमे 5-10 मिनट तो असर होंदा होगा, पर असर तो जिब हो है ना, जिब किमे दर्द हो। ये तो बहाने सै सारे। माँ, कुण राजी है बहाने करके ने? मैं के राजी हूँ खाट में पड़ के ने? अरे, या जिंदा जागती मूर्ति खड़ी बहाने करण है, अरे करण लाग रही सै ना। एक बात बता मन्ने, गिटण बैठा जिब तो कोने कहा मेरे सिर में दर्द हो रहा है, जिब तो सेव अर केले अर जूस अर बेरा कोने के के तेरे पर खर्चा कराया छोरा। हाँ, मैं तो किते ना खांदी, क्यों झूठे नाम लगाण लाग। अच्छा, इब ये जबान भी चलाण लाग गई के? इब तेरे सिर में दर्द कोने होता ने? है निर्भाग, कड़ा पल्ले पड़ी थी म्हारे, करम फोड़ दिए म्हारे। सोचूं तो नू थी, बहू आ जाएगी, किमे सेवा पानी करेगी, किमे घर का काम संभालेगी, पर हमने के बेरा था, यो छाती पे सांप म्हारे ल्याके बिठा देंगे नू। अरे, असल तो मरने उस बिचौले के सै, जो किमे बताई कोन्या, ये बीमारी पल्ले बांध दी म्हारे। बोलेगी भी किमे? के बोलूं माँ, नू बता दो, के बोलूं मैं? हाँ, तेरे धोरे तो किमे बोलण सही कोन्या। बीमारी है, ये बीमार होगी तो इसमें मेरी के गलती है, नू बता दो ना। एक बात बता, तेरे माँ बाप ने ये बात क्यां तै लकोई, भी म्हारी छोरी बीमार रह सै? तो मैं के पहले शुरू की बीमार हूँ माँ? अरे, म्हारे घर में तो जिस दिन की ब्याही आई है ना, उसे दिन के नू ही रह सै तेरे। कदे तेरा पेट दुखा है, कदे तेरा सिर दुखा है, कदे तेरा चक्कर आवे सै। कोई एक आधी बीमारी बता दे कि वा बीमारी कोन्या तेरे। अरे, मर क्यों ना जांदी, इतनी बीमारी लाग रही सै तो तेरे, मरदी भी कोन्या तू। माँ, मेरी खड़ी होने की हिम्मत कोन्या, मैं आराम करूँ। दे मेरे बस का कोन्या काम, चाहे तू मार, चाहे पीट, किमे कर। नू रह गई ना, तो घेटी में गूठा देना ही पड़ेगा। क्यों बीमारियां तै तो मरदी कोन्या तू, मेरे हाथां तै ही मरेगी, करेगी आराम या। इसते बढ़िया राम ठा ले तो ठीक रहे। अरे उस वो राम कोन्या ठांदा, इस राम तै कोन्या मरण आली तू। उसने भी बेरा है, निर्भाग अड़े किमे काम की कोन्या तो ऊपर के काम करेगी या? वो भी उसने उठावा है जिसकी जरूरत हो ऊपर है। आई समझ में? तेरे बरगे निर्भागां ने कोन्या वो बेला बैठा भी तन्ने उठा के लेके जागा। मर ले, मेरी आंख्यां तै दूर हो जा इब। ये सारा धंधा फूक फूक के मेरी बिरान माटी करनी थी, अर उस बुड्ढे ने रोऊं थी मैं, रहण दे, कोन्या करणा यो रिश्ता। आच्छी सै, काम करेगी, नू करेगी, कर लिया काम इसने। अर मन्ने नू लागे है, छोरी धोरे फोन करना पड़ेगा, 10 एक दिन वा रह जाएगी मेरे धोरे, तो किमे काम का तो हाथ बटा देगी। इसने तो कोन्या, कर दिए न्याल। बस एक के बात आवे, बांध लिया पट्टा, सिर दुखे है। इसा ही वो छोरा है, बता, आए रहेगा इसकी बातां में। रे भाई, पोचा लाग तो गया, हार और गई, बता, एकली के संभालूं, समझ पा। ओ लाड साहब, हाँ। उरे नै आ। के ले आया इसमें? अरे माँ, केवल फल फ्रूट ले आया उसका तो। हाँ, ये फल फ्रूट खांदे नहीं, उसके किमे दर्द कोनी होंदा के? जीवासन हो जाए के उसके खाणे खातर? एक या वो नहीं है संजीव, वो कोई या दवाई दे के गया था, कोई जूस सा है इसमें यो। हाँ। दवाई भाभी का आराम हो जाए। बैठी बैठी ने जूसे पीणा सै और करणा के है, हैं? उसने किमे समझा कोनी सके के किमे काम धंधा कर ले घर का थोड़ा बहुत? अरे माँ, उसने के शौक सै ठा ली बैठने का, जब उसकी आसंग कोनी, तो जब बे तो बैठी है ना, तो सारा ने घर का करया करदी काम। आसंग तो सारी है, फंड करण लाग रही है, काम तै डरदी, काम तै बचदी, आई समझ में तेरे? हर टाइम बस उसकी बातां में आए रहा है। कित बातां में आ गया माँ? आ तो रहा सै, मेरी बातां का तो किमे असर ही कोनी होता। जिब ले आगे पाछे उसका हांडे जा है, कदे सेव ल्यावै है, कदे केले ल्यावै है उस खातर, कदे ये जूस उठा ल्यावै है। तू तो माँ ताने मारी जा 24 घंटे। पहले बहू के मारे थी, छोरे के मारण लागी। अरे तू काम इसे करे है, ताने ना मारूं तो और के करूं? नू बता दे, क्यां खातर ले आए थे उसने ब्याह के इस घर में? किमे तोला ताई तो हिलांदी कोन्या वा। जब वा आई थी इस घर में, आंदे तेरा काम छुटवा दिया था उसने। एक काम ना करया करती तू, ये उस धोरे बेचारी धोरे ना होंदा काम। उसने तो वो काम कर दिया था, है कि एक बार बकरा लान कर तो पहला खुआए पियाए करे है ना, उसे ढाले एक बार आंदे ही, अर वो काम मेरे तै छुटवा दिया। माँ, नू देख ले, आसंग ना होंदे होंदे भी काम के लागी रहे है, और सारा घर का करे, धीरे धीरे कर दे। वाह बेटा वाह, ये तो आंख्यां ले रहा है, चिट बटन ले रहा है, जो तने किमे दिखदा कोन्या, तने दिखा कोन्या के सारा काम तेरी माँ करण लाग रही, और नाम ले तो उसका, धीरे धीरे सारा काम कर लिया है, ये भी पोचा मार के बैठी सूं। करे वा काम। चल छोड़ इन बातां ने, बेरा सै मन्ने जो बहू का गुलाम हो रहा तू। छोरी धोरे भी फोन करणा होवे है, कदे उसके धोरे फोन मिला के नू पूछी है, राजी खुशी है, क्यूकर रहे बेबे? ना, सारी हाण बस बहू दिखे और किमे कोनी दिखदा तने। उस धोरे कै बे मिला लूं, ले भाई माँ तै बात करा दे, ले भाई माँ तै बात करा दे। कदे बुझे वा भाई भाभी की। तो कहवेगी, जिसे थारे लक्षण है, ये फोन काढ के दे दे, मिला दे मन्ने, मैं बात कर ल्यूं उस तै। तने तो और किमे काम सै कोन्या। काम करूं अड़ै सारा मैं, नाम ले दे बनड़ी का, करा बनड़ी। ले, कर ले बात। हेलो। हेलो। हाँ पूजा। राम राम माँ। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ माँ, ठीक सूं, ताम बताओ। ए, के बताऊं, या महारानी तो बैठी रह है बहाना लेके खाटड़ी पे, सारा धंधा फूकण लाग रही हूँ, बिरान माटी हो रही है मेरी तो कसूती। माँ, तू है कोनी क्या करम की, खाट पे तै मार नीचे बगा के आपे न करेगी काम है। ए पूजा, किसी बात करण लाग रही है, बार करण तो बेरा कोनी, मैं के कर दूं, इसके घेटी में गूंठा दे दूं, 2 मिनट लागेगी ना। इसी मन्ने कहवा ना तू, कैसे ना मैं जान तै ही मार दूं। काल ने लोग के कहेंगे, पहला तो इसकी जीभ आ रही थी बाहर ने, मेरा छोरा का ब्याह करवा दियो, ब्याह करवा दियो। अरे इब आगी तो इससे संभाली ना गई। फिर माँ, बहू बना के लाए थे के पित्तर? इब इसने पूजी जाओगे के? काम आगा का करके देगी तो आपे कोन करे या। ए, मैं हमने नू स्वाद आवे माँ दोनों आने। ठीक है, सच्ची बात ना करती म्हारे तै। तम दोनों चुगली पीटो हो। और तम अच्छा। ना मारे, हाँ, हाँ, माँ। पिटण ने। डट जा बेटा, 2 मिनट रुक। ना, सच्ची कह दी जब मिर्च लागे सै के? सच्ची वाली कौन सी बात होगी? अरे नू बताए पूजा, तू जब बीमार हो जाए, तू वो बटेऊ कोन ल्या के दे तेरे तै सामान? तो सामान ले। दवाई ल्या के देगा, फल फ्रूट ल्या के देगा। फिर दवाई तो ल्या के देगा भाई, फिर वो नू तेरे की ढाल गुलाम कोन बनता मेरा। गुलाम कोनी बनता। जा, काम कर ले अपना। इसने और तोड़ दे, पीसे लागे है, फ्री में कोनी आ रही। आए माँ, आज यो करण क्यां तै भड़क रहा है? देख ले, वो इसकी बहू खातर कह दी ना मन्ने, इब भी वो झोला भर के ल्याया है, के बेरा कोन्या सेब और संतरे और केले के के ल्याया है, जूस की बोतल न्यारी ल्याया है। ए माँ, सारी तनख्वाह में काट दे इसने। बस नू ए सै, अर मैं नू कहूँ थी, तू आ जा, घणी परेशान हो रही सूं मैं तो। आऊंगी माँ, थारे बटेऊ तै बात करके आऊंगी मैं। ए, बात के करे है? देख ले, सांझ ताईं आ जा, नहीं तो तड़के नै आ जाइए अपना बखत तै। ठीक सै माँ, मैं पूछ के बताऊंगी तन्ने। ठीक सै, बटेऊ का मन्ने बेरा है कोन्या नाटै ने, देख, कह दिए ना मेरी भाभी बीमार सै, उसका बेरा पाड़न जाऊं हूँ। अरे घणे बहाने हुआ सै। ठीक सै माँ, आ जाऊंगी मैं। ठीक सै ले। ठीक सै माँ, राम राम। हाँ, राम राम बेटा। देख, जे या छोरी ना होवे तो दुख सुख की किसके गेली बतलाऊं? किसे ने सही कही है, माँ की तो दुख सुख की बतलान खातर बेटी होया करे है। हे, बहुआं ने चाहे कितनी बेटी बना लियो, उनने तो नू ही रखेंगे, ये तो सासू है। सासू तो नू कह कर, वो नू कह दिया है कि माटी की भी बुरी, वो सांग कर रखा है, चाहे कितनी बेटी बेटी कर लियो। अर मन्ने बेटी बेटी कह के सिर पे बिठा लिया। ले, टिकड़े भी पाथने पड़ेंगे इब। ठीक सै माँ, मैं बात करके आज आऊँ। हाँ, ठीक है। सुनो के? सुनो। हाँ, के हो गया? मन्ने एक बात करनी थी थारे तै। बोलो, बोलो। मैं न्यू कहूँ, मैं 4-5 दिन खातर म्हारे घरां जाके आऊँ हूँ। घरां जाके आओ है? हाँ। गेलड़े महीने तो गई थी, रोज की रोज के लिए आओगी घरां? फिर मेरी भाभी बीमार हो रही है, बेरा नी वा छेछर करे के करे, और मेरे जाण में तो छेछर करे, कदे पेट दुखे, कदे सिर दुखे। और अच्छा। डॉक्टर की मैं बीमारी है नी पा री। फिर तू डॉक्टर सै, तू ठीक कर देगी ना जाके? डॉक्टर तो कोनी, फिर भी दिखावांगे। मेरी माँ दुखी हो रही है, मेरी भाभी खातर तो मैं क्यां जाऊं थी, और मेरे छो ही सा उठ रहा है, जणू अच्छा। घेटी बोच दूं उसकी जांदे। हाँ, हाँ, यो काम तो कर दिए तू, घेटी बोच दूं जांदे ए। तेरी माँ की तरह दिखे सै, उरे ही कोनी दिखे, मैं दुखी रही जाऊं गेलते हैं। फिर 4-5 दिन में किमे कोनी होंदा, मेरी माँ घणी काल हो रही है, मेरी माँ की थारी उम्र एक सी है के? मेरी माँ तो बूढ़ी हो रही। जा रही सै, आराम तै रह, आप संभाल लेंगे। अर तू ज्यादा दखल अंदाजी ना कर अगला घर में जाके। ओहो। माँ हो रही सै, न्यू हो रही सै, घर पड़वान जागी अगला तू। मैं किते न घर पड़वान दी, छोरी न्यू होवे है कि बीमारी सीमारी में आ जा, और छोरी क्यां खातर होवे है? और मैं तो जाऊंगी 4-5 दिन खातर। कोई जरूरत कोन जाण की, जाऊंगी। उड़े रही फिर तू जाके, आणा तो सै कोन तेरे उल्टा। आणा क्यों कोनी, 4-5 दिन में आ लूंगी, कह दी ना एक बार। मन्ने कौन संभालेगा? हे भगवान, 4-5 दिन भी कोनी लिकड़ सकते के मेरे बिना? ना, मैं ड्यूटी पे चले जाऊँ हूँ, गेल तो फिर घर सूना पड़्या रह है। फिर ताला ला दियो ड्यूटी का, के खाओ घर ना, किमे कोन खांदा? मन्ने तो भाई होटल की रोटी खाणी फिर। हे भगवान, 2-4 दिन में किमे कोनी होंदा, खा लियो होटल की। तू के मानना सै? जब मैं तन्ने कह दूंगा, तू कौन सी मेरी मान जाएगी? तू तो जाके तो जाएगी। इब जा जा तो करो ना, जाणा है तो जाणा ही है, दुख सुख में जाया जाया करे। ठीक सै, मन्ने बेरा सै, तू मानण की तो सै कोनी। 2 दिन में उल्टी आ लिए, अर जे नहीं आई ना तो तेरी गट्टां काट दूंगा, समझ गई के? बेरा नी वा कुण सी मनहूस घड़ी थी, जब उसने हम ब्याह के लाए थे, लाए तो सुख खातर थे, मेरे मां तो उल्टा दुख हो गया। मनहूस घड़ी तो मेरी भी थी, जो तन्ने मैं ब्याह के ले आया। तो ले रोज गाम जांदी रह सै। फिर किमे काम में सर जांदी होंगी, बिना काम कोनी आण दी मैं। शर्म तो तेरे रह रही कोनी। ठीक सै, बेशरम हो रही हूँ मैं तो। घरां जाण की कहंदे थारे बेरा नी क्यां तै पतंगे लाग्या। ये भी तो घर होगा, ये बसाणा कोनी। बसाणा, बसाणा क्यों कोनी? ठीक सै, मैं तीसरे दिन आ लूंगी। तावली आजी, बता दी सै। ठीक सै। इस लुगाई ने तो बस हांडण का बहाना चाहिए। मेरी माँ भी दुखी हो रही सै, फलाणी दुखी हो रही सै, जाण का बहाना चाहिए बस, और के मतलब के इसने कहण का। सुणा के? हाँ के? इसमें के लिया है? अरे इसमें तो फल फ्रूट थे, सेब लिया था, चिक्कू लिया था। इतना खर्चा क्यां खातर करण लाग रहे? खर्चा क्या हो गया जब लेके आया कर? फिर खर्चा ही है। इब काल भी लेके आए थे, वह भी न्यू के न्यू फ्रिज में धरे हैं। तो खा लिया कर, नू लेके आऊँ मैं, थोड़े थोड़े तो लेके आऊँ। फिर अच्छे तो ना लागते, नू बता देना कि जबरदस्ती खा लूं। एक आधा जबरदस्ती भी खा लिया कर। आंदी जांदी मारी जा बुड़का, एक सेब दो बुड़क्यां में खत्म हो जाएगा। ये भी अच्छा बिच्छा हो ना आदमी, उससे ना बढ़िया लाग्या करे। सही है, तू किमे ना हो गया, ठीक है, और बढ़िया रिपोर्ट आई है तेरी। तो फिर आराम तो ना होता ना, रिपोर्ट आया तो क्या हुआ है? आराम होगा ना जब मैं उठ के ना अपना काम करण लाग जाऊंगी। ये माँ भी तो बेचारी एकली दुखी होई रह है, और साची कहवै है बेचारी, प्राइवेट नौकरी है, कोई सरकारी थोड़ी ना है। सारी तनख्वाह इसे में चली जा है, दवाई पाणियां में, फल फ्रूटां में, हर काम में दुखी होई रह है माँ भी। उसका कहना भी सच्चा है। तो तनख्वाह ने कित धरूं फिर? धरण की ना कहती मैं। फिर? फिर जरूरी ना इतना बीमार आदमी के ऊपर लग जाया करे। माँ की तो आदत सै झकझक करण की। आदत करी जागी। माँ बीमार हो जा, फिर नहीं करांगे खर्चा। तो बीमार होके कुण राजी है? मैं के राजी हूँ खाट में पड़ के ना? तो बस तो फिर। कोई शौक थोड़ी ना, भी शौक में पड़ी हूँ मैं। अरे न्यू करिए, इसमें जूस है, शायद थोड़ा कड़वा, संजीवनी है के? रामनिवास वाला, वो दे के गया था, ले ले, भाभी दे दिए, इस तरह दवाइयां तै ना कती ना मैं तंग आ ली, छक ली। जब भी तो ये आयुर्वेदिक है, जब भी ये लेके आया हूँ, ये दवाई बंद हो जाएंगी। इस तरह आराम हो जाए थोड़ा बहुत, तो ये ले लिए, सवेरे शाम अपना थोड़ा थोड़ा लेना है बस। ठीक सै ले। ठीक है। पी लूंगी, नहीं ये पी के देख लूंगी। दिमाग में कती टेंशन ना रखा कर, चिंता ना करया कर तू। और माँ की बात के गौर ना करया कर, करी जागी नू। माँ की तो आदत सै। तो मैं कद कहूँ कि मन्ने बुरी लागे है, सच्ची कहवै वा भी बेचारी। इब खाट में पड़ी हूँ, मैं काम करती कोना, हैं, सारा काम का बोझ माँ पे तो पड़ रहा है, सारा घर का काम वा न करे है। अगर मैं काम करूँ तो वो क्यां ना करे, और के जरूरत उसने कहने की? चल, कोई ना, करी जागी, करी जाण दे ना, तू आराम कर ले, ठीक है? चल, ठीक है। खा लिए ना? इन्ने फ्रिज में धर दे, मेरा जी करेगा ना जब मैं मंगवा लूंगी। ठीक है, अब मैं तो खेत खात कर आया हूँ, आज छुट्टी है, हैं, संभाल आऊँ, के काम करे, के ना करे। मैं थाम भी तो खा लियो रोटी पाणी, थामने भी ना मतलब मैं तो खा लूंगा, मेरी टेंशन ना ले। तो और कौन टेंशन करे? जब तू मेरी चिंता करण लाग रही तो मैं ना करूं? हाँ, तेरा भी टाइम आवा चिंता करण का। ठीक दाऊं, ठीक हो जा तू। पाछे तो मन्ने फिर बणी बणाई खाणी तेरे हाथ की, ताती ताती फुलके खाणे हैं। चल ठीक। बस, हैं? अपना ध्यान रख दाऊं। न्यू कहा रे, खुद तै ज्यादा ना कोई अपने शरीर का ध्यान ना रख सकते। इब हम तो कितनी कही जावां, तन्ने बेरा ना भाई, तेरा मन क्या ना मानना है, तेरा जो भी चीज खाने जी करे, मेरे तै बता दे तू, मैं ले आऊं, रोज शहर में जाऊं न्यू तो। चल ठीक सै, खा ले फिर, तो रोटी बना राखी होगी माँ ने। ठीक है, और 24 घंटे इस पट्टन ना बांध के रखा कर। यो तो सर में दर्द हो रहा था, ज्यां ते बांध लिया मैंने, अक आराम हो जाएगा। चल ठीक है, मैं जा आऊं। पूजा। राम राम। राम राम, ठीक सै? हाँ, ठीक सै भाई। तू भी तीसरा दिन आई रहो है बे। भाई, तन्ने बेरा कोनी के उस करण आली बहू का? तीसरे दिन के ड्रामे से, आज मेरा सर दुखा, आज मेरा पेट दुखा। मेरी माँ की जमा रेल बना रखी है। किम्मे रेल कोनी बना रखी काकी की, अर सही सै, थारे सही आ रही है जद बात मारो हो तामी। हाँ भाई, सही आ रही है। अरे मेरी बात सुन तू। हाँ? उस काकी ने समझाए कोनी सकदी? के समझाऊं भाई, जमा बता। देवता बरगी बहू आ रही है थारे, अर 24 घंटे कैंस राखे उसके गैल। भाई, थारे सूधी बहू आ रही, जदे तो हमने बात आ रही है, जब म्हारे आली थारे आ जे ने, जद तो हमने बेरा पड़ जे रे, सूधी है, खोटी है। एक तो राखी कोनी जांदी पूजा थारे पे, म्हारे आलियां ने और छोड़ जूं। रखण ना भाई, दाऊ रख राखी, इसी की माँ उसका गोली मारा, और काम नहीं करेगी ना, तो सुनाएगी। एक बात सै बे पूजा, तू भी काकी बरगी हो रही है। अर एक बात बताऊं तन्ने? हाँ भाई, बता। काकी चाहे तो तेरा घर उजाड़ेगी अर चाहे करण का उजाड़ेगी। क्या तो भाई, मेरी माँ इसी तन्ने कौन सी चुगली करदी देख ली और किसकी चुगली करदी देख ली, अक म्हारा घर उजाड़ेगी? चुगलखोर तो घाट भी कोनी हुआ। कोनी चुगलखोर। ठीक सै, अर तेरे समझ में कोनी आवे। ठीक सै भाई। एक तो यो घर इतनी दूर, सांस चढ़ जाए मेरे तो चलती चलती के। हे, फोन ने कर देंदी, आवा थी तो करण ने भेज दूं और बाइक देके। राम राम। राम राम तो चोखी, थकी होगी इतनी दूर आई तूने। ठीक सै के माँ? हाँ, के ठीक होनी थी, तेरे तो बताई तो थी सारी बात। आए माँ, तू भी यो छोरा जाम के न्याली होगी है ना? के न्याल होगी, सोचूं के थी, हो के गया। माँ, जो आप ही सोचा है ना, वा बात कदे कोनी होया करदी। और असल में तो सर पे तन्ने बिठा लिया, आगे आगे काम करया करदी तू, फिर अगली सर पर बैठेगी। तो इब के करूं, इसके भरोसे भूखा तो कोनी मरया जा, काम तो करना पड़ेगा। और जे गंद पड़या रहेगा घर में, कोई आ गया तो नू कहेंगे, "देख ले, बहू सै इसका घर में, या सासू हट्टी कट्टी रही के इसते भी काम कोनी बनदा।" लोग दिखाऊ करना पड़ा है। हाँ माँ, या सोच तन्ने मरवाओगी, इब काम में लगी रही आगे आगे उसके इब। हे, के बताऊं, सोची तो नू थी कि भाई देख, गरीब घर का बालक ल्यावांगे तो बढ़िया नू कहा काम धंधा कर लिया है, किसे बात की कोई चिंता कोनी होवा, को वो ना। हरीश महारानी ने देख ले, जिस दिन ब्याही आई थी ना, एक दिन काम करया था, उसके बाद में तो कदे नू भी कोन्या भी एक गिलास पानी का भी पकड़ा दे मेरे ताई। क्या तो पकड़ाओ थी माँ, तू रही रे नौकरानी, और वा भी फ्री की। सही है बेटा, तू और ले ले जिसे मेरे, ले के भी मैंने काम में इसे कर राखे हैं, बळद की ढाल काम लागी रहूं इनका आगे आगे। फिर माँ, मैं तो तन्ने पहला भी समझाया करती, माँ भाभी का आगे आगे काम ना करे, ना करे। फिर तन्ने भी मेरी मानी कोनी, ना बेटी मेरी बहू सै, ना बेटी मेरी बहू सै। ए मेरा के बेरा, पिछल मान ले हारी बीमारी हो जाए है एक आधे दिन की, इसका तो रोज का काम हो गया, पट्टा बांध ले सिर पे, निर्भाग बेरा कोन्या के बीमारियां का डूजा है, इसा तो इसकी बीमारी ठीक ना होती। ये पट गया माँ बेरा, जब तो सर बांध लेंदी जदे, बेटी तू आराम कर ले, मैं कर दूंगी, तू आराम कर ले, मैं कर दूंगी। जद आगा आगा ठा के उसने खाट पे तो करवा और ना काम, सागी काम कर दी पावर वा। देख बेटा, मैं तेरे ते नू ही बुलाई सै, मेरे बस की तो सै कोन्या, तेरे ते किमे बनदा हो ना तो कर ले, मैं तो होली परेशान इसते। अर काम फूक फूक के, फूक फूक के सवेरे उठूं 5 बजे, नू लगा ले सांझ ताई मेरा नू काम में कोन्या सांभळदा ने। तेरे पे किमे बना तो मैं इब लग करे देर, इब करना तो मन्ने है जो कुछ करना है। तो के करूं मैं, नू बता दे तू मन्ने, जान तो मार दियो के उसने? अर नू कहे बीमार सै। एक बात बता, बीमार हो है, इतने तो आराम उठा लिया है, इसको तो या मरदी भी कोन्या, मर जाए तो कोई दूसरी ले आऊं, छोरे ने ब्याह ले आऊं मेरे ने। बीमार हो ना माँ, उसकी शकल तो बेरा पड़ जा है, या तो चलत्तर करा न्यारे दिखण लाग रे। हाँ, तो खाण पीण ने देख ले ना, अरे थोड़ा सा जो बुखार चढ़ जाए ना, तो रोटी खाण का जी कोन्या करे, उल्टी पड़न हो जाए है। अरे इसने दोनों तीनों टाइम तो चोखे तो सेव केले ठोक लिया है, या दोनों टाइम की रोटी खा लिया है, गिलास भर के दूध पी लिया है, और बाद में बीमार की बीमार। इतना सब कुछ खाए पाछे बीमार रहे है, फिर म्हारे बरगे तो मरे लिए, फिर इसका मतलब तो हम तो किमे खांदे भी कोनी। देख ले, इब के बताऊं, मैं तो बोली सच में बताऊं, घणी है परेशान जी, तो कदे कदे इसा करा है सारा किमे छोड़ के जाके हरिद्वार बैठ जाऊं, दो रोटी मांगनी तांगनी दे जाएंगे घणे, वो खा लूंगी मैं तो। माँ, तू किसी बात करे है? तो और के करूं? अरे घर का लोह खोटा हो ना, तो लुहार ने दोष कोन दिया करे। कमी तो सारी करण की सै, इसने सिर पे बिठा राखी वा। ले उसका आगे पाछे होया रहा है, रांड का गुलाम है। पहला तो सर पे तन्ने बिठाई माँ, बाई तो पाछे बिठाई वा। देख, जे यो समझावै उसनै, भाई माँ तै काम कोन्या बणै, तू कर लिया कर, तो उसकी के औकात सै किमे काम ना करै? पर उसनै नू बेरा है ना, वो करण मुट्ठी में कर राख्या है, यो किमे कहै कोन्या, बाकियां तै अपणे डर कोन्या। सही कह माँ। ठीक सै, मैं देखूं, देख ले बाहर भी कोनी खड़काई, उसने के आवाज कोनी सुनी? इब के बताऊं, ले जाओ भीतर नै। मेरे तो खुद इसने देख देख के मेरा नू लागै है, मैं खुद बीमार हो रहूंगी। बणा ले चा की घूंट। ल्याऊं। ले जाओ बेग तेरा भीतर नै। मन्नै ही प्याणी पड़ेगी। और बेटी तो माँ की हमेशा सोचै ही सै। ठीक सै माँ, ल्याऊं। संतोष, जे तेरे या छोरी ना होवै तो तेरे में के बणै भाई? ये तो थोड़ी घणी बात होती, इसने फोन करके तू बुला लिया है। या बेचारी 4 दिन, 5 दिन, 10 दिन रह जा है तो सारा सा लाग जा है, नहीं तेरे तो मरणे हो जा रे भाई। भगवान, या तो इस बहू नै उठा ले या मन्नै उठा ले, जो पेंडा छूटै इस कांस तै रोज की तै। सर में भी आराम होंदा है, दवाई भी ले ली, बेरा नी। ओहो, महारानी तो खाट के ऊपर जच रही है। के बात होगी पूजा? ना, बात के होती? बात का के तन्नै बेरा कोनी भाभी? के बात होगी, बताओगी जब तो बेरा। उठ के किमे काम कोनी करवाया जांदा, मेरी माँ एकली दुखी होई रहवै। पूजा, तन्नै बेरा है कि मेरी आसंग कोना रहंदी, मैं क्यूकर काम करवा दूं? तू भी माँ की ढाल लाग गई आंते। हाँ भाभी, तेरी कोई आसंग भी रह के? 24 घंटे मेरी आसंग कोनी रहंदी, मेरा सर दुखे, मेरा पेट दुखे, मेरा हाथ दुखे, के मेरा तो मैं पूजा, राम राम। तू भी लागी माँ की ढाल, राम राम। तेरी ठीक सै। भाई, माँ की ढाल के लागी? इब देख मैं आई, माँ दुखी हो रही थी बेचारी, काम कर लाग रही थी। ए, तू नू तो देख ले, तेरी भाभी बीमार है। फिर भाई बीमार है, बाहर लिकड़ के नू तो देख ले कौन आ रहा कौन नहीं। आखिर में मैं भीतर आ गई, या बाहर नहीं आई लिकड़ के। अच्छा, वो देखना जरूरी था, जो या पड़ जांदी, किमे हो जांदा, तू नू देख ले। पूजा, मैं उठ के चालूं जब चक्कर आवें, मन्नै चालती नै चक्कर आवें, मैं क्यूकर उठ जाऊं? अर मन्नै के शौक हो रहा है इस खाट पे बैठने का? सारा ना करया करदी काम या? सारा भाई कदन करया था, ब्याह तो अगले दिन करया था, बस एक दिन। जद पाछे इसने क्यां का हाथ लाया, बताइए? रावण का फायदा के होया पूजा? भाई, मैं माँ खातर आई हूँ, थार खातर कोनी आई। अच्छी बात सै पूजा, माँ खातर आई है, पर घर में कोई बीमार हो ना, उससे भी बूझ लिया करें कि भाई जीवै है कि मरे है। हाल चाल ना भाई, के बिगड़ रहा है या? दाऊ बैठी है देखिए, और माँ काम करने पाए रही आगे आगे। और जे नुए चाली गया ना भाई, धोकनी पड़ेगी तन्ने या। ना, सही कहे बेबे। ना, किमे बीमारी हो, डॉक्टर तो बतावे, डॉक्टर भी किमे कोन बतांदे इसका। ए तन्ने के बेरा डॉक्टर बतावें ना बतावें है, सर पर चढ़ गई। फिर भाई के बीमारी, म्हारा के बता दो, हमने बेरा पट्टा है। एक बात बता पूजा, तू मेरे तै मिलण आई है, अक तू नू बता दे, लड़न नै आई है? अरे तेरे ती तो मिलने ना आई, या तो कहण लाग रही, मैं माँ ती आई हूँ। तो कोई बात कोनी, अच्छी बात है, माँ ती आई है तो। ओहो, बोलो देख क्यूकर जणू घणे बीमार है, घणे सालां की बीमार है। आई है उस दिन पाछे ठीक भी आई तू, म्हारा घर और बीमारी ल्याके बांट दी। बस ये क्या जबान पाट थारी, कोन बोलो तम? छोटी है पूजा तू, ठीक, थोड़ी बहुत नू भी देख लिया कर ले, फिर तो कम से कम बड्डा हूँ। स्यामी इस तरह बोलण लाग रही थी, जणू दादी है। छोटी हूँ भाई, मन्ने भी सारी बातां का बेरा है, ठीक है? इसकी मुट्ठी में हो रहा तू। ए, ठीक सै। माँ का एक भी कहा कोन मानता, माँ बेचारी हांडी जा काम कर दी। असल में तो माँ ने बिठा लिया तम सर पे। पूजा, मन्ने के दुख ना आंदा माँ आगा आगा काम करे है, हैं? दुख और ना। चाहूँ कि माँ मेरा आगा आगा काम करे, दुखी हो रही, मन्ने भी बेरा है। फिर मेरी हिम्मत है कोना उठण की, तो नू बता दे, मैं क्यूकर काम कर लूँ? मन्ने शौक तो ना रहा कि मैं खाट में पड़ी रहूं, भाई मन्ने शौक है। एक दिन आप लेट के देख लो ना खाट पर, कितनी देर रुक जाओगे? दिख रहा है किसा दुख आवे तने। उठ के काम करण की कोशिश तो करे, तू तो वा भी कोन करदी, खाट तै नीचे पैर भी कोन धरदी। वो तो मन्ने ही बेरा है, जिस आदमी का लागा नी उसने बेरा होवे है कि देख छोरी देख कितनी हद कर रही है। कर राखी है, जीना हराम कर राख्या माँ का भी। इस बात खातर पढ़ाया लिखाया था के माँ ने तू, अक नू करिए। देख, सत्तर सुनाएगी। कोई बात कोनी, ये के गलत काम है, सही तो कहण लाग रहे हैं। अगर मैं सही हूँ, काम करदी हूँ, तो मैं क्यों सुनूं? किमे कोनी, हो जाएगी ठीक तू, और काम भी करेगी, और जब सारी इनका आगे आ जाएगी, इन्हें बेरा पाट जाएगा। बेरा कोनी इनका आगे का आवे कि ना आवे, पर मेरा आगे जरूर आ रहा है। पर मैं ठीक हो जाऊं तो। और रही बात काम की, सारा रोला काम पे है, तो जिसा मेरी हिम्मत है ना, और जिसा मेरे पे होगा, मैं काम में कर लूंगी इससे बढ़िया। कम से कम घर में कलेश तो ना होगा, कलेश से काम पे है। तू रहने दे, कोई दिक्कत नहीं, मैं बखत खड़ा हो गया। तो थम कितना काम करोगे? ड्यूटी पर भी जाओ, घर का भी एक आधा काम करवा के जाओ। कोई दिक्कत कोनी, घर के मैं सवेरे उठ के ना सारा कर दिया है। और सांझ ने भी थोड़ा टाइम था जा, सांझ ने भी करवा दिया। तू आराम करया कर, तन्ने आराम की जरूरत है। और नुए ना कहंदा मैं, मैं तो डॉक्टर ने कह रखी है। के बेरा, कितना दिन आराम करना पड़ेगा? हो जाएगी जल्दी ठीक, हो जाएगी। कितना दिन छोड़नी पड़ेगी? कुछ ना है, आराम करया कर, हैं? ठीक सै। हाँ। ये ने बताण लागी रहे, देख, कुर्ते पजामे किसे लागे? सही लागैं कुर्ते पजामे तो। नौ सुथरे सिमवा राखे हैं, एक जोड़ी और सिमवा लियो, पहर लिया करो, बढ़िया लागैं ये तो। सिमाऊं क्यों ना? तेरी माँ पसंद करके ल्याई थी। और मैं तो कही थी, अच्छा, वो सिमवा लिया के? हाँ, और मैंने कही थी जी, सिमवा ली ना, कहते कि हम संदूक में धरा है ना, मैं के पहरा कुर्ते पजामे, पर मन चल सही है, इबकी बार कह दूंगी फोन करके, एक कुर्ते पजामे और भिजवा देगी। हाँ, कुर्ते पजामे कोनी तो ये न्यू कहती मारी, होक्का दे दे एक। कुर्ते पजामे आले आदमी होक्का ही पीते। हाँ, होक्का ही, पहले बुड्ढे हो गए, पहले तो बाबू ही ना पीते इतना। अरे मजाक करूँ। चल ठीक है, मेरे सर में दर्द हो रहा है। ना, कोनी जी करता, मेरा जी करेगा जब मैं कह दूंगी। अरे एक बात बताऊं तेरे ते, हाथ पां में दुखते हो, सिर दुखता तो मेरे ते बता दिया, दबा दूंगा मैं। अपने कोई बालक थोड़ी है या फिर कोई वाए बात सै, तेरे छोटी ननद भी कोनी, छोटी होंदी नहीं भी तो सारे काम करी जांदी। जब या एक ननद है जो आ रही राजी खुशी, तो पूछना दूर की बात, ताने और मारै है। इसका तो सुभा का बेरा है इतने, किसा सुभा इसका, माँ बरगी कती या तो। चल कोई बात नहीं, इनकी गलती कोना। हाँ, गलती तो मेरी है जो मैं खाट में पड़ी रहूं। इब मेरे ते लगा लियो, इब 24 घंटा माँ खाट में पड़ जाएगी तो मन्ने भी न्यू लगेगा, एक ना एक दिन तो आदमी बोझ बन जा है। बीमार आदमी वो क्या करना, बीमार आदमी दुखी ना होता, इतना ऊपरले करण ही बीमार हो जाया करे। इतना काम दुखी हो जा है। इतना काम करती माँ भी अच्छी ना लगती मने, पर के करूं, किसने बुलाऊं, अपना तो सै तो कोनी। ठीक सै, मैं तड़के मेरा जिसा काम की हिम्मत है, मैं कर लिया करूंगी खुद उठ के। ठीक सै। ठीक है। चलो, बारिश और आ गई। चल, मैं करता हूँ। रिपोर्ट तो आज भी ना आई। तो पानी ले, तो पानी मांगे टेम्पू में। बताइए, दवाई बांध दे, इतनी दवाई ली भी ना जाती। ये पहली दवाई खत्म ना हुई थी, इस तो आगे और दे दी। पानी पी ले। ये कितनी गोली दे दी। भागवान, बीमार आदमी तो देवेंगे, और दवाई ते ठीक होगी। फिर वो रिपोर्ट कितनों को होंदी का आज आ जाएगी? रिपोर्ट का क्या करेगी भागवान, तू आंदी रहेंगी रिपोर्ट तो। डॉक्टर ने नू कही खून की कमी है, खाया पिया कर। कोई बात कोना, आ जाएगी जब आओगी रिपोर्ट तो। पर नू कहती है दवाई मैं ना लूं, ये पहले ना लिए गई। चल ठीक। 24 घंटे ने बालक का जुलूस ना कर तू, दवाई तो लेनी होया करे। कह तू डॉक्टर के गई थी, नाट जांदी रे मेरे तो, तन टॉफी दवा लिया 10-5 रुपया की मार। टॉफी क्या खातर? बालका की जोर, नु कहे दवाई कोनी लूं। हाँ, तो मैं तो छक ली दवाई ले लेके। कोई नहीं, और नु ले मैं तो लेटूं, मेरे सर में दर्द हो रहा है। चल, आज सर दबा दूं, आज मेरी छुट्टी है, लेट जा। वो एक आधा काम करवा दो और मान। आइए मेरे लाडू, लेट जा, सर दबा दूं। ओ राम, सोएगी लग। ओहो, देख के लुगाई का गुलाम हो रहा। इसने और किमे तो दिखदा है कोनी, ना इसने बाण दिखदी, ना इसने माँ दिखदी। 24 घंटे इसका आगे पाछा हांडी जा है। आगे तन्ने इसे देगी और दबा ले इसका सिर, पैर भी दबा दिए, कसर रह रही हो तो। देखे, सो गई। ओहो, देखियो कुर खिंडा रखे हैं। भाई के भी, नूना आपके भी। अरे या माँ बेचारी एकली के के काम करे? या तो महारानियां की ढाल बैठ जा खाट पे, इसने तो कोई काम सै कोनी, बस बहाना पा रहा है कि बीमार हो रही हूँ, बीमार हो रही हूँ। मेरा वो सूट था, वो बेरा नी कित धर दिया। माँ का भी बुढ़ापा में दिमाग बेरा नी किसा हो रहा है, वो देख लो। पूजा, के करे बेटा? माँ, वो मेरा सूट था। ए, वो तो बाहर धरया सै। अच्छा, बाहर धरया के? हाँ। तू कित जा रही थी? अरे, मैं तो आड़े कोई घेर कानी जा रही थी। माँ, तू नुए हांडी जाइए, आड़े जमा घर का नास होण हो रहा है। तो के करूं मैं, इब नू बता दे ना, भी माँ यो काम कर ले तू। वो तेरा लाल, बहू का सिर बोचा था आज। आज तो सिर बोचा, तड़का पां बोचेगा। के करूं? माँ का तो उसने कदे नू कही कोना, ले माँ तेरा सिर में दर्द हो रहा है, तो ले सिर दबा दूं तेरा। हे बहू का गुलाम, उसे का सिर बोचेगा। दबाओगा माँ तेरा सिर, इसा थोड़ी सब बहू की मुट्ठी में हो रहा है। और देखिए, ये कपड़े भी नुए खिंडा रखे हैं, भुंडा हाल मचा रखे है माँ घर का जमा। इब एक बात बता, ये घर का झाड़ू पोछा करूँ हूँ, रोटी राटी आला करूँ, डांगरा का करके आऊँ, उतना दिन छिप जा है। कौन सा टाइम मिला है मन्ने जो ये जचाऊंगी मैं सारे? माँ, मन्ने जचाने पड़ेंगे दिखे ढंग। ये तू एकली के के करे, डांगरा का भी और घर का भी। इब तो मैं आगी, मैं करवा दूंगी। ए, के आगी, मैं तो ना बस कतई नू लागे है, पानी सर तो ऊपर जा लिया इब। जा लिया माँ यो पानी तो। तो किमे इसा काम कोनी हो जाए के, कि मैं इंतजाम कर दिया इसका? माँ, देख ले, वो तो तू जाणे अर तेरा काम जाणे, इब मैं के कहूँ? कहणा के सै? देख, नू भी या काम कोन्या करदी, बीमार बीमार वैसे करे है या। बाकी जो तू कहोगी ना माँ, मैं तेरे गैल हूँ हर एक काम में। आखिर हार के है ना, मैं जो ना करणा चाहूँ ना, वो ही काम करवावेगी या। या ढीठ हो रही है कतई, या तो नू सोचे है बस के है, माँ तो भौंक के रह जा है कुत्ते की ढाल, किमे आणा जाणा तो सै कोन्या, अपणा पड़ी रहे, एक कान तै सुणे है, दूसरे तै काढ दे है। हाँ माँ, जदे तो कोनी सोचदी या, तू एक बार कह के दुबारा कहंदी तो कोनी इसने काम की, नहीं तो सागी तेरे आगे आगे काम करे रे। अरे तो करूँ के, नू ना तो यो तेरला भाई लाग ज्या है, वा बीमार हो रही है माँ, तू उसने सुणाई राखे है। अर तेरा बाबू कौन सा घाट सै, वो भी सारी हाण मेरे सिर पे चढ़्या रह है। इन्हें ना तो खो दी मेरी भाभी, नी के कर भी लेवे रे, जमा सर पे बिठा रखी है। मच्छर और हो रहे हैं कसूते, ये मींह में मच्छर और हो गए। मच्छर, ये आले कपड़े गेर रखे कि देखे क्यूकर भूंडी ढाल सांग बिखार रखे जमा। एक दिन कही थी उसते, लत्ते धो के धर राखे थे, सुखा राखे थे तार पे। अर इसते नू कही थी, मैं कोई काम जाके आऊं, जब बूंद आ जाए तो भीतर धर दिए। अर वो आले हुए पाछे धरे हैं, मन्ने नू लागे है। ये उरे नै भी आले पड़े हैं, ये भाई के भी आले बोच रखे, देखिए। ए, इस आले तो मरण दे, करण आले देख लिए, कैसा भी हो, तेरा भाई सै, मेरा बेटा है। हाँ, इसलिए तो बण रहा है उसका गुलाम। आपां तो कोन्या कर सकदे ना यो काम। आपां तो भाई दिखे, उन आप ही नहीं दिखते तो आप ही। हाँ। के कर सकां? सुन मेरी बात। हाँ माँ। मैं तो नू कहूँ थी। हाँ माँ, यो काम ठीक रहेगा। किसे नै बेरा भी कोनी लागेगा। ठीक सै माँ, आज तो या कार्रवाई करे देवां। और न्यू ही करना पड़ेगा, इसने भी तो बेरा लागे भी आखिर संतोष चीज के सै। बस थोड़ा बहुत कह के टाल कर दी हूँ, तो या तो काना टाली कर दे है, सारी ऊपर के जा है इसके मेरी समझाड़ी तो। ठीक है माँ, भाई के 24 घंटे इसके धोरे बैठा रहेगा। और रही बात बाबू के, बाबू ने मैं आप समझा दूंगी। देख ले बेटा, तेरे बाबू ने थोड़ा बहुत समझा ले, जे उसके किमे समझ में आवे है तो। वो भी मेरे पे चढ़्या रहा है, जे किमे इसने आच्छी माड़ी कह दी हूँ तो। उसके भी बेरा कोनी इसने के घोल के प्या रख्या इसा, जो आंदे ही बस इसे के बस में हो रहे हैं दोनों बाबू बेटा। बेरा ही नहीं माँ, के कर रख्या है। ठीक सै माँ, समझावांगे बाबू ने भी। और ये बाद में करने पड़ेंगे, उरे मच्छर घणे हो रहे, मच्छर लड़ना कसूती रहा। तू नू कर, पंखा चला लिए और फिर कर लिए, फिर मच्छर कोन्या खावे ने। इब ये मौसम इसा हो रहा है ना, यो देख, इब भी राम बरसण लाग रहा है। मौसम इसा हो रहा है किमे आले कपड़े गेर रखे ना, उसकी वजह तै होवेंगे मच्छर तो। देखिए, इनमें बास ना हो जे किते, ये और काढ के बाहर गेर दिए हैं। गेरने पड़ेंगे। मैं रोटी पो दूं हूँ तने। ठीक सै माँ। इब या भाभी तो देखे कोनी, मन्ने देखना पड़ेगा काम। कोई बाहर का आ जाएगा जद नू कहेगी, अक बेटी आ रही थी, देख, इसकी भाभी के कपड़े तो नुए पड़े और भाई के संगवा दिए, इसके भी करने ही पड़ेंगे। दिमाग खराब कर रखे इसने। शाबाश बेटा, यही कमी रह रही थी, या और पूरी कर ले। अरे रांड का गुलाम है, के के काम करेगा तू, नू बता दे मन्ने। अरे माँ, के हो गया? होना के था? तू तो उलाहने दे ही जा माँ, है, काम ना करती, काम ना करती। अरे तन्ने काम तो मन्ने मिला है माँ। तो क्यों, तू क्यों करेगा? इस दिन खातर ल्याई थी के उसने कि वह बैठेगी, तू काम करेगा? अरे माँ, सात फेरे लेके ल्याया था, मोल की कोनी ल्या रहा, हैं? और वचन दे रखा था। हाँ, उन्हें सात फेरा की बात करण लाग रही हूँ, वचन तन्ने कोनी, उसने भी दिए होंगे। उसने नू कही थी के मैं बैठ के खाऊंगी, यो बड़ा होगा। अरे बीमारी में सारे काम होया करे, और तेरे जूं ना होया करे माँ, तू तो कती नू सोच रही दुश्मन है वा। दुश्मन ऐ सै मेरे घर की तो, मेरे छोरे तै काम करवाण लाग रही बता, और उसने पलकां पे बिठा लियो के? पलकां पे तो मन्ने बिठा रखी माँ, और मेरी घरआली है, अब दुख तकलीफ में तो करूंगा, सारे काम करूंगा। रहण दे, कितना ना करेगा, ना मजबूर करे मन्ने कि मैं किमे गलत कदम उठाऊं। अरे घणी ए बर्दाश्त कर लिए मन्ने। इस तै के करेगी माँ, घर तै काढेगी के? घर तै काढ दे, सुख शांति तै बाहर रह लेवांगे। शर्म कर माँ, जब उसकी जगह तू होंदी तो तू बता, तेरे हाथ पां कोनी बोचते के, तन्ने मेडिकल में कोनी ले जांदा के? आज तक मन्ने ऐसा एक भी दिन बता दे कि माँ के तेरे सिर दुखे था, मैंने सिर दबा दिया, और तू उसका सिर तो दबान हो रहा, और मन्ने लगा थोड़ा देर में उसके पाँव और दबाओगा। माँ, हे माँ, तेरे आगे हाथ जोड़ूं, चुप रह जा, सुख शांति तै कोई दिन काट ले। के बेरा के बीमारी पाओगी? इसी बात का तो दुख सै, उसके किमे बीमारी कोन्या, पर फंड खिलारण लाग रही है बैठी बैठी। तन्ने तेरी बेटी ने तो वहाँ फंड लाग गए हैं, पर मन्ने बेरा है, मेरे कालजे ने बेरा के बीमारी है उसके। अरे तो बीमारी सै बतांदे कहते कोन्या, किमे बीमारी हो तो बताओ ना, सारी बातां का बेरा है मन्ने, वो काबू में कर रखा है तू, बस तू उसकी हाँ हजूरी करता रह। माँ, कोई बात ढकी रहे ना, उसे में भलाई हो है। बस रहण दे, देखी नू काम कोन्या चाले ना, भी ढकी रहवे। नू बता, एक दिन भी मन्ने तेरे तै नू भी कदे कही थी के भी यो काम कर दे? अरे बीमारी तो मेरे में भी आई होगी, के सारी उम्र मैं भी नू रही थी। तो माँ, थोड़ा बहुत काम कर ले तो तेरा के हो जा है? तो क्यों कर ले, वा महारानी क्यों बैठी रह है, मन्ने एक आंख ना सुआंदी वा। ना माँ, कती चाले करगी तू तो, हैं? हाँ। नू देख ले, ताई काकी और हूँ ने देख ले, वा भाभी मुस्कान देख ले, सवेरे जा है और शाम नै आवे है, इतना काकी सारा काम करी पावे है। इन तै देख ले माँ, तू सीख ले ले थोड़ी बहुत। अच्छा, मुस्कान के पाँव की जुत्ती भी कोन्या या, वा कमा के ल्यावे सै, जिब तेरी काकी काम करे है, नू कोन्या करदी। अर या बेली बैठी खाटड़ी तोड़न लाग रही है, गिट्टन दे दो इसने, वो गिट लेगी। हे माँ, तेरे तै कौन जिद्द है? तू तो क्या किते न किते कमी काढण की है, कह उस आदमी में कमी काढ दे तू। बस ठीक सै, मेरे गेली माथा ना मारे। बेरा हो बन्नो राणी तै पोवै कोन्या, पर मेरे तै या हालत कोनी देखे तेरे तै। जा, भीतर नै चल जा, मैं पो के ल्याऊं सूं रोटी। अरे एक बात बताऊं माँ, शांति तै रह ले, शांति तै रह ले, मन्या कळे करे इस घर में। वाए बात सै, आधा टोटा तो ऊं आ रहा है। टोटा किसे बात का कोन्या, टोटा नू क्या करे है, जो फंड खिलार के पड़ी रहे ना घर में, वो ल्याया करे है, वो तेरी महारानी के काम सै। ते पर तेरे समझ में कोन्या आवे, हो ले परे नै, रोटी मैं पो दूंगी। ठीक सै माँ, ठीक। तू कदे ना समझे उसने। समझे ना, समझण आले काम हो जिब समझूं ना। तो छाती में घणा दर्द हो रहा है और बेरा नी कित तोड़ गया। पूजा ए, ए पूजा। ओहो, के ड्रामे हो रहे तेरे रोज की रोज के, हैं? तेरे भाई तेरे फोन कर दे, मेरे छाती में दर्द हो रहा घणा। इतने दिनां पाछे तो मेरा भाई ड्यूटी पे गया है और आज तेरे कान तै बुला लूं, क्यां तै? किते कोनी मरती तू, किते गोली को लग, मैं ना, न्यू तो मरा कोनी, असली में मार दूंगी। पूजा, मेरा घणा दर्द हो रहा, मैं मजाक ना करती। अच्छा, मजाक कोनी करती? तू साची कौन सी कही है? माँ। के फंड खिला रही तू ये? इसका कर देना मकान में। मैं उठा। माँ, मेरा दर्द हो रहा आज, मैं झूठ ना बोलती। दर्द हो रहा ना, तो मर जा, म्हारा भी पेंडा छूटे, मेरे छोरा ने किते और ब्याह ल्याऊं, पर तेरे होंदे नी मैं दूसरा ब्याह कोनी कर सकती उसका। माँ, कर दे ना काम, आज मेरा भाई भी कोनी ना मेरा बाबू, कर दे इसका काम। कर दे। के बना रहे? के कर रहा है? हैं? क्या कर रही? थोड़ी बड़ी शर्म कोनी आ रही? अरे, के करा थे कि मैं कोन्या। आप भी साथ दे रहे हो इसका? साथ की बात कोन्या, इसके न्यू बोली दर्द हो रहा है मेरा, तो बाहर लेके आवां थे हम तो इसने। यो दुपट्टा घाल के गल में, अरे मार दी ने। अरे तू ये कर्म कांड करण आई थी क्यों रे? हैं? मन्ने किमे ना करया, अर हम तो भाभी ने डॉक्टर के ले जावां थे। डॉक्टर के ले जाओ थे? ये कौन सा तरीका डॉक्टर के ले जाने का? अरे गल में ये चुन्नी, क्यां तै घाल रखी चुन्नी है? गल में कित घाल रखी है? अच्छा। उसने सिर बांध रखा था और हम वो लेके जावां थे ना, जब ये सिर पर उतार दी थी हमने। के बोलण लाग रहे सो? सुनीता। सुनीता तो कोनी रही जी। कोनी रही? मार दी ने। सुनीता? सुनीता। हे सुनीता। भाभी। सुनीता बोल बेटा, तन्ने लेके चालां थे डॉक्टर के हम तो। क्या हो गया तेरे? शर्म कर ले, शर्म है। के बात हुई इसी? दोनों माँ बेटी ने मिलके मारी सै तमने या। क्यां तै किसी बात करण लाग रहे हो? हम तो लेके जावां थे डॉक्टर के इसके। 2 दिन खातर आई थी और यो काम कर दिया क्यों है? मन्ने किमे कोनी करया। सुनीता, उठ ने बेटा। सुनीता, देख के चुप, तू माँ भी सै इसी, माँ कहण का लायक सै इसी अभागण, जो आपका बेटा घर खुद ने उजाड़ दियो। अरे क्या कहूँ जा? बोलो इसे। बेटा करण, न्यू बोली मेरे छाती में दर्द हो है, अर हम तो लेके जावां थे, हमने किमे कोनी करया बेटा इसा। हाय माई, तो तेरे पड़ गई होगी शांति। बेटा किसी बात करण लाग रहा है तू, न्यू क्यां तै बोले है? देख, हम तो डॉक्टर के लेके जावां थे इसने। अरे यो बटेऊ बताण लाग रहा माँ, हम दोनों मारण लाग रहे थे इसने। अरे बेटा, ये हम तो लेके जावां थे, कोई कोनी मारे, तो इनका किमे गलतफहमी होगी। अच्छा जी, यो तरीका डॉक्टर के जाण का है? गल में चुन्नी घाल राखी सै। इसने मारने जा रहे हो, क्या कर रहे थे? बताई तो थी, थारे तो सिर बांध रखा था इसने, वा चुन्नी गल में आ गई इसके, बाहर लेके जावांगे, सिर तो ढकांगे। मन्ने सब अपनी आंख्यां तै देख्या सै, झूठ मत बोलो। के कैसे बटेऊ? के इनने किमे गलत माँ कहण के लायक सै के? अभागण लुगाई, आपका बेटा घर खुद ने उजाड़ दियो। अरे माँ यार, बेचारी तो पीछे मरी पड़ी थी। इसका डॉक्टर ने टेम दे रखा था, 2 दिन रह रहे थे। टेम दे रखा था? हाँ। किसी बात करण लग रहा तू? मैं बावला था के मैं इसकी सेवा करूं था? इसके दिल में छेद था माँ। दिल में छेद? के बोलण लग रहा तू? तेरे तै कितनी बार पूछा, तन्ने बताई कोन्या। के बताऊं, मेरी सुणो जब बताऊं थारे तै मैं। हम तो कोसण में रह गए इसने। देख, कैसे अच्छे कैसे। देख इस लुगाई का लक्षण देख। मिल गई सड़क तने, हैं? हैं? करवा दिया माई तू काम। ये तेरा भाई को घर खोण खातर आई थी तू? बेटी सुनीता, खड़ी हो जा ना, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। अरे तू हमेशा माँ माँ करती रही, मन्ने अपनी माँ होण का कोई फर्ज कोन्या निभाया। अरे इतने दुख तकलीफ तै गुजरे थी, मन्ने एक बार बता तो देंदी तू। तै भी बेटी जाम राखी होगी, तेरी बेटी सेती न्यू करे, तेरे में के बीता है? ठीक है ससुर, मैं माँ कहवाण के लायक कोन्या। अरे एक लुगाई होके लुगाई का दर्द ना समझ सकी मैं। देखी के पटपट करे सै लुगाई। रोई रोई भी उल्टी आवे कोनी। बेटा, मन्ने माफ कर दिए, तेरी गुनाहगार सूं मैं। भगवान भी माफ कोनी करे, बेटो के कर देगो? ए डाकणे। बेटी चो के मैं चून चान तो घालना नहीं। मेरे बेटे कुत्ते और लगाओ हैं। गाली ऊपर तक काढ है। अरे बाबा, जय हो। जय हो। अरे न्यू क्यूकर भुंडा भुंडा मुंह करी जा है? अरे बच्चा, भुंडा मुंह ना करूं तो और के करूं? कि पहले तो आदमी बाबा ने देख के राजी होया करदे। अच्छा। दान दक्षिणा दिया करदे। हाँ। अर इब आले, हैं, इब आले तो मेरे बेटे भिड़ते गाली काढे हैं। अरे गाली तो गाली, गाली काढ दे तो के हो जाए, कोई दिक्कत वाली बात कोनी। हाँ। अरे कुत्ते ना लगा दिए। अच्छा। और? पिंड तो मोटे मोटे ले रहा, पाड़ा तो नहीं ना? अरे भाई, पिंडिया की ना बुझे, पिंडिया की तो नरी मालिश करवा करवा इसी हो रही है। अरे बाबा, पिंडे तो कति सनी लियोन वाली दिखे हैं, रूंग भी किते किते सै इस पे तो। बच्चा, एक बात बता। हाँ। पहले जन्म दी पिंडिया में करंट ना आ गया? अरे, अरे बाबा, किसे डॉक्टर बना थे हम, हैं? हम तो कदे बीमार भी ना होते, डॉक्टर के जानते भी ना। कि मैं धुम्मा ले रहा के? सही एक बीड़ी ची, तू पी ली, मैं पी लो या। ले फिर बाबा ने प्या। आध माध कर ले, मन्ने बेरा किसा बाबा है तू। और चाय ले। कोनी बच्चा, नीत में फर्क आ गया, ठीक है, बाणा दूसरा लेना पड़ेगा। के बना रहा है तू, राजा महाराजा बना के बाबा? अरे थे तो राजा महाराजा ही, तेरे वर्गा लत्ते पड़ पड़ के इसे बना दिए। अच्छा रे बाबा। वो घर में कुत्ता खाता तो ना है भगतनी? ना, ना, कुत्ता काता किमे कोन्या। पहला बाबा मेरी बात सुन ले। ये मन्ने तो खा खा के पिंड तैयार कर रखे, कदे कुत्ते धोरै पड़वा दे। हाँ हो, कुत्ता होंदा तो अपने गेट के धोरै ही पावै। हर वैसे भी एक बार आजकल कुत्ते ने बेड्डा पे पावै हैं और आदमी गाल में पावै हैं। डट जा बाबा, मन्ने तो नू लगे था पहुंचोड़ी चीज सै। पहुंचोड़ी तो ठाडा हूँ मैं, बाकी मन्ने कोई भगतनी ना मिली सी जो पिछाण ले मन्ने। अच्छा, मन्ने पहचान लिया ने। तू, तन्ने पहचान लिया, कदी सब इब नू बता दे कि मैं इलाज दिलाज करना भी आओ सै, कि नू ही है? जब होगा ना, जब आसन लगावांगे आपां। अच्छा, जब बाबा जी। चलो बैठ जा। नू कुकर बैठा जाए? बस मैं बैठा रहूंगा, नहीं, नहीं, मेरा आसन लगाना पड़ेगा। ओ हो हो हो। अरे नू बता, फटाफट ले तेरा हाथ दिखाई। ले। बस नहीं, संकट घणा है। संकट घणा सै? हाँ। फिर किमे इलाज भी होगा? इलाज तो पक्का है। फिर बता दे ने। घर यो और किसे का है? हाँ। एक काम कर, नाड़ा खोल। बाबा, के कहण लाग रहा सै यो? शर्म आवै तन्ने? भगतनी, इलाज करवाना तो खोलना पड़ेगा। खोलना पड़ेगा? हाँ। जा ना बाबा, के बोलण लाग रहा है? ढंग तै कोई इलाज होता ना तो बता दे। भगतनी, नाड़ा यो ना, यो खोलना पड़ेगा। अच्छा, यो तो खोल। लेगी थी तू, उसा ऐसा बाबा ना है, सिद्ध बाबा हूँ। ठीक सै, बातां तो तेरी लागदा कोनी तू सिद्ध बाबा सै। गंडाधारी हूँ, बातां पे तू शक करे तू मेरी आप। बस रहण दे। ठीक है। और तेरा तो समझ ले, इलाज बंध गया है। तेरे घर में एक काम करिए। के करूं? ले, इसने चौगरदे तो घुमा के। अच्छा। और छत पर फेंक दिए। हो जाएगा काम? जित रांडे रहंदे, उड़ै फेंकिए। रांडे रहंदे हुए? हाँ। तेरे घर में कई तेरी दुरानी जिठानी बैठी हैं सारी। हाँ, वो तो सही। और सारी प्यार की भूखी जवानी में मर रही हैं। बाजी, या तो आपने बात सच्ची बताई। सच्ची है ना? हाँ। तो दो तीन रांडे पाओ ना, उड़ै इस नींबू ने फेंक दिए, उड़ै बला टल जाएगी, तो बढ़िया प्यार मिलेगा। देखियो, कड़ै उन्नै बेरा लाग जे। बेरा कोनी, वो तो सुख पावेंगी और तन्नै आशीष देंगी। सच में? हाँ। ठीक सै। कोई और बच्ची हो तो बता दिए, उसका संकट काट देंगे। मेरी ये बहू सै, उसके बालक कोनी होंदे। बालक लाने में तो बाबा तैयार है। बाबा, फिर तू लोया लाग गया ना बात करने। ना, ना, ये तो मेरे मुंह झुरझुरी मार जाया कर। अच्छा, हाँ। ठीक सै, मैं बुलाऊं हूँ रे यार, ऐसा ये तो पड़ोसियां का घर सै। अच्छा, अच्छा। नू ही आ गई थी मैं तो उनका धोरै। भगतनी, बालक तो पड़ोसियां के लाग गया करे। बाबा, तन्नै और काम कोनी, अकेले यार घुमा फिरा के उल्टे बातें करनी। अरे, समझे नहीं भगतनी, अपने खुद के घर में मर्द माणस ना चाहते, इस तरह की चीजां मानते कोनी। बस रहण दे। जड़ा बोला सारे समझो हूँ। पूजा, ए पूजा। तका तो बुला भगतनी। बुला लिया। अरे, इस घर की मालकन है सुनीता, वा भी आवा सै। अच्छा। बैठ जा, बैठ जा सुनीता बेटा। के, कौन बाबा रहा यो? वो बहुत पहुंचोड़ा बाबा सै, ये तो एक एक बात सारी साची बतावै सै। थारा घर में भी दिक्कत सै ना, इलाज करवा ले। ए चाची, पहली मैं ना मेरे बेवड़ा ने देख आऊं, कदे वो आंधा हो। इसका इलाज करण तै पहली मेरे बेवड़ा इसका इलाज कर देगा। हाँ, या बात भी ठीक है, जा। हाँ। तावली देखिया। बेटा, तू बैठ जा। तेज तर्रार लगी है। माँ, कड़ तै पकड़ लिया इस बाबा ने तू। डटेगी के? घणा नहीं बोलिया करते, जितना काम के उतना। के? अब भगतनी, तू न्यू करे, बाबा ने तू पकड़ ले। ओहो। आ, छोड़ बाबा मेरा, निरा पट्टी सा मार दूंगी, मुंह लाल हो जाएगा। भगतनी, इसका तो माड़े बालक लाग गए। डट जा, जितना बाबा जी का हाथ है तो पकड़न लाग रहा है। तो हाथ मेरा क्यों पकड़े? माई की बेटी, पकड़या था इसका भी। अरे देखो नाड़ा टंग रहा, इलाज बांध दिया, तो मैंने नींबू दे रखा है। अम्मा, तन्ने नाड़ा भी तुड़वा लिया? ए डट जा, के बोलन लाग रही है, तो रेपटां की धरूंगी पे। के बोले, बोलन तै पहला सोच लिया कर। माँ, मैं के कहूँ, बाबा तेरा मुंह तो इसने नू कही सै नाड़ा तुड़वा लिया, ढंग तै देख तो ले। माई की बेटी, नाड़ा तोड़ा कोनी, नाड़ा बांध्या है। गलत ना ले बाबा ने। हमेशा उल्टी बात सोचनी। बाबा, दिखा तेरी शिकल ते तू किसा सिद्ध सै। ठीक सै। क्या करा के बाबा ने 41 है। बाबा। ना मानिए तू। आज देखती है, बालक लाग गया है। तो बाबा, आज तो तने तेरा भी देखा होगा, तेरा लग गया? माई की बेटी, लग गया था, कई दिन तड़फया, दान कर आया मैं। बाबा, इब देर ना करे, सैड देसी मेरा भी हाथ देख दे, और 9वें महीने बेटा होना चाहिए। 9वें महीने? सतमा से होया करे मेरा लगाया बड़ा। बाबा, क्यों उल्टा सुल्टा बोले सै, सतमा से जिंदे कोनी। जीवेंगे, और तेरा तो उछाले मारता हांडेगा। और माई की बेटी, तेरे तो हाथ हाथ नहीं, केला भी देना पड़ेगा हाथ में। बाबा, हाथ देखा है, स्वाद दे लेवा। ना, ना, माई की बेटी, गलत ना सोचे, देख। फिर बाबा, केला तो दो जोड़ा होया करे, यो एक केला कौन दिया करे? बाबा, एक और दे दे जोड़ा का, यो कल्ला केला के मैं सिर में मारूंगी। बाबा, अकेला ही दिया करे, ठीक है? अकेला मैं न्यू मान ले, जुड़वा बालक हो जाएंगे, टेंशन ना ले, माई की बेटी। ठीक सै बाबा, इब न्यू बता दे, हो लिया होगा म्हारा आला काम सारा। म्हारा इलाज पक्का है। पक्का ने? हाँ। ठीक सै। बाबा, एक बात बताओ, इसते तो हमने केला दे दिया, मेरी माँ तै नींबू क्यों दिया है? तेरी माँ ने, तेरी माँ ते बता दी मैंने के बात सै। जो बात थी ना, मेरे तो सारी बता दी। ठीक सै, चाल घर ने चालां, इब तू इलाज करवा लिए, ठीक है ना? और जिसका जिसा। आजा पूजा। बाबा, देव केला खांदे कदे मैं मर ज्यूं। मरे कोनी बावली, तू तो 9वें महीने गूंद मांगेगी। आज ये बाबा, तेरा बाबा वाला जोड़ा तैयार रखूंगी। टेंशन ना ले। ठीक है बाबा जी। 7 महीने थारा घर आगे हांडेगा। बाबा जी, ठीक सै, चालां इब हम। ठीक सै। और इसका इलाज दाऊ कर दियो। इलाज तो दाऊ कर दियो, कि मैं दान दक्षिणा कोन दोगे? घर अपना रस्ते में पड़ा है, आ जियो, जांदे ले जियो। अच्छा। हाँ, ठीक सै। अच्छा, बलवान की बहू के तू? हाँ। आ लूंगा तो मैं। चल। वो तो अपना बाबा, तन्ने की बेरा बलवान की बहू है? भगतनी, नू 41 तपस्या कर रखी बाबा ने। सिद्ध बाबा है। अब संकट तेरे घर में बना है। की करे भगतनी? है बाबा, डरा दी। डरा के दे, शनि अर शुक्र सारे की दशा तेरे ऊपर तो। और ऊपर ये मलंग पड़े हैं, तो तीन तीन चार चार कुत्ते। मन्ने ना दिखते, मन्ने तो ना दिखते ये। भगतनी, 41 तपस्या कर रहा बाबा। रहन दे बाबा, क्यों झूठ बोलण लाग रहा, मन्ने बेरा है। अरे, मन कम है, अरे एक मन कम है, अरे एक आदमी की दवाई है। अरे ये तो मलंग खड़े हैं, कुकर रहो थम इस घर में? दऊं सुख शांति तो रवां, हाँ। सुख शांति तो नहीं, आने वाले इस हफ्ते में ही, कि मैंने कहा, उक चुक जरूर होगी। हाँ, तेरा तो घर आला दारू भी घणी पीवे है। बाबा। वो ना पींदा, ये पितर पीवे हैं दारू। घणी देर होगी तने बकवास करदे ने। चला जा, नहीं ये पिंडी है ना, मोटी बना दूंगी मार मार के। चला नहीं जा, भगतनी, इलाज करवा ले, ना गड़बड़ पक्की होवेगी। मने बेरा, तू तो बेरा कोनी, मेरा इलाज करेगा कि ना करेगा, तेरा इलाज जरूर बांधूंगी मैं। मान्या कर भगतनी, मैं के मैं तेरे धोरे दान दक्षिणा ल्यूं हूँ। बाबा ले तो बड़ी ले दान दक्षिणा, पर मैं द्यूं कोना ना। भगतनी, बाबा दान दक्षिणा का भूखा ना है, अर नू करे, ले, सारा घर में वार लिया। बाबा, मन्ने तो डर लागे, नू कर। सब के आड़े बाहर नाचेगा थारा, अर तेरा आगे देखिए तू। नू कर बाबा, यो नींबू अपना हाथी मार लिया, चाल। हाथी मार लिया? हाँ, ज्यादा काम असर करेगा यो। चल। अच्छा, चाल दला भगतनी, तेरा ही मन करे है तो। चल बाबा, आ कती दाऊ मार के लाइए, कूणा कचौणा मत है। देखियो कदे संकट रह जा। ले बाबा। अरे, भगतनी। ले बाबा। अरे, भगतनी, भगतनी, ना, ये क्या करे? और वो मारो। ये क्या करे? ना, ये तो दान दक्षिणा भी ना रही, दान दक्षिणा भी ना रही, दान दक्षिणा भी ना रही। अरे, मार दिया भगतनी। अरे, मार दिया भगतनी। खड़ा बाबा। अरे, भगतनी। संकट ना कटे, क्या बात है? बात क्यों हुई बे? अरे, रुक जा। खड़ा। अरे, खड़ा। अरे, भगतनी। खड़ा। तेरी पहले देख तो, सब तो पहले तो और गंडा बांधना पड़ेगा। फट देने ना। नू कर बाबा, मेरी सासू का ही पकड़ ले, या फिर भी जवान दिखे से। पकड़या था, इसका काम। मेरे पीछे लग मोटा, के आँख फूट गई, घर के की गड़ बांध दिया झोटा। वो तो चौप है। हाँ, तो तने तेरा भी देखा होगा, तेरा लग गया? मेरा लगा। मान्या कर भगतनी, मैं के मैं तेरे धोरे दान दक्षिणा ल्यूं हूँ, फ्री में इलाज करा। ले तो बड़ी ले, मैं द्यूं कोना ना। आजा। के कहण लाग रहे हो? के करूँ था, चप्पल टूट रही है ना, करूँ था का जुगाड़, गठवाऊंगा तो 5-10 रुपये फालतू लागेंगे। कै दिन ती गठवाओगे, कै दिन ती या चप्पल चलेगी, हैं? न्यारी न्यारी तुम चप्पल पहन रहे, एक दूसरी, एक दूसरी। फिर के बात होगी, के किसी ते दिखाना हो मन्ने? अपना काम चलना चाहिए। चाहे न्यारी न्यारी पहर ले, चाहे एक जिसी पहर ले। काम तो फिर भी ना चाल रहा। चाल जावे, इतनी टेंशन नहीं लिया करते। टेंशन तो है, सांझ ने रोटी मांगोगे, कड़े तै बनाऊंगी, रसोई में किम्मे कोनी रह रहा। एक बात बता भागवान, तेरे घरक्यां ने के सोच के तू मेरे ब्याही थी? मेरे तो कर्मां में गरीबी लिख राखी थी, मेरी गेल ब्याह करवा के तेरी भी इसी जिंदगी होगी मेरे की ढाल। किते बढ़िया है सरकारी नौकरी आले आदमी का ब्याह हुआ ना तेरा, सही जिंदगी होवे तेरी, सपने तेरे भी होंगे किमे। अड़ै मेरी गेल रह के सारे सपने दब जाएंगे तेरे। किसी बात कहण लाग रहे, ये तो कर्मां के लेख होया करै, अर इसमें आपकी के गलती है? अर न्यू कहा करें, तुम्हारे घरक्यां ने ब्याह दी ना, तो आपकी गेल जीणा अर आपा की गेल मरणा। छोड़ इन बातां ने यार, रोज का यो ही काम हो रहा अपना, इन चीजां के ऊपर चक्कर हो जाए। तू बता, के कहो थी? मैं तो के कहूँ थी, न्यू ए तो कहूँ थी, घर में राशन पाणी ना रह रहा। अर न्यू कै दिन काम चलेगा, किते नौकरी धंधा देख ले। भागवान, देखण तो लाग रहा हूँ, किते दिहाड़ी मजदूरी का काम मिले वो कर लूँ हूँ। इब इसा मैं पड़ नहीं रहा किते कंपनी में लाग जूँ मैं। फिर वो दिहाड़ी मजदूरी करया था, उन्हें रुपये भी ना दिए। इब मैं न्यू बताओ, इब बाबू आओगा, चाय बनवाण लाग्या, घर में चीनी भी कोनी, कित तै बनाऊंगी? बाबू की पिलसण आण ने हो रही होगी, बाबू पे मांगणे पड़ेंगे। बाबू तो बेचारा दे ही दे है वे 1500 रुपया अपने धोरै रखा करके, मैं तो उसने भी चाहिए हैं, पर बूझ लिए बाबू तै करके बात, जै मिल गई हो तो पिलसण घर में राशन ल्या दियो। मन्ने भी मांगती हाण शर्म आवे है, इतना उड़ जोड़ कर दिया बेचारे ने, इतने दुख के दिन देखे। अर इब भी कमाण जोगा हो रहा हूँ, फिर भी बाबू को मांगने पड़ रहे हैं। कोई बात कोनी, न्यू कहा करै ना, टोटा नफा तो कर्मां का होया करै। अर जब सुख में तेरी गेल थी, तो दुख में भी तेरी गेल्यां ही रहूंगी। इस बात की कोई चिंता करण की जरूरत ना है, देख लेंगे, जिसा टेम होगा उसा काट लेंगे। म्हारी तो भागवान भगवान भी नहीं सुणता। छक के तो पूजा पाठ करै हैं, ना किसे का माड़ा करते, फिर भी ना म्हारे कर्मां में इतना टोटा क्यों लिख रख्या है? कोई बात कोनी, टाइम टाइम की बात होया करे, हो जाएगा म्हारा भी टोटा दूर। इब मेहनत करांगे। और सबतै मेन बात तो या है कि भाई हम दोनों एक दूसरे के साथ हैं, हम एक दूसरे के साथ हैं, तो टोटा नफा भी गेल्यां मिलकर कट जाएगा। पर होए जा कदे कदे चिंता। कोई ना भागवान, इन बातां ने कितनी याद कर ले, मन दुखी होवेगा। ले, मैं भी कर लूँ किते दिहाड़ी मजदूरी। तू रहण दे, मैं आप देख लूंगा। उनके वा सेठानी ना है, वा कह थी उन्हें झाड़ू पोछे वाली की जरूरत है, मैं चली जाती हूँ। स्याणी, किसी बात करण लाग रही है? मानू हूँ म्हारे में गरीबी चल रही है, पर इतना घटिया भी कोन्या मैं अक अपनी बहू ने किते बाहर भेज के ऊपर झाड़ू पोछा करवाऊं दूसरे के घर में। मेरे घर की लक्ष्मी है तू। मैं के तुमने न्यू बताऊं तुम घटिया हो, मैं तो न्यू ही सोचूं थी घर में दो पैसा का सहारा लाग जावे। इसे पीसे की हमने कोई जरूरत ना है, ठीक है? अपना घर का कर ले तू, और मैं देखूँ बाबू धोरै घेर में लाग रहा होगा, जब पिलसण आ गई होगी तो ल्यूं बाबू पे किमे। देख ले तू भी घर ने। ठीक है, फिर रोटी बना दूं? हाँ, बना दिए। वो तो ये भी बेचारा कितना के करे, कोशिश तो बतेरी करे है किते मिल जा नौकरी, पर किते ना ही मिले तो के करे। न्यू कहा करे, लुगाई तो अपना रो के बाफ काढ ले, माणस किसका आगे रोवे, यो तो बेचारा रोण जोगा भी कोनी। खैर कोई ना, बना दूं इतने रोटी टुक आवेगा, देखूं देखा चून रह रहा होता है। बाबू। हाँ बेटा। काम लाग रहा था? भाई लाग रहा हूँ, किमे न किमे छोटा मोटा, किमे न किमे संभालते रहेंगे। तो भाई देख, रुखाळ तो करनी है ना, तो ठा ले जाएंगे सारे ईंधन ने भी। अरे रोटी टुक्का खातर गैस सिलेंडर तो रोज की रोज ल्यावां कित तै। अपने ये बाळ लेंगे। हाँ भाई, हाँ तू बता भाई, के के था? न्यू कहूँ था कि घर का जो राशन पाणी हाँ खत्म हो रहा था, सोच रहा था ले आवां। अच्छा। आ रही हो तो तेरी पिलसण किमे देख लेवा है। बेटा, पिलसण में तो इब न्यू ला ले, हफ्ता 10 दिन पड़े हैं, और वो भी के बेरा मिले, अक और 5-4 दिन लेट हो जा। तने बेरा है बुढ़ापा पिलसण का किसा काम सै। बेटा, के बताऊं तने? मैं थी वहाँ किमे चा चीनी ले आऊँ, हाँ? कती किमे ना रह रहा। बेटा, ऐसा है, चा चीनी सुन ले बेटा, घर देख खाया जा है, पड़ोसी देख कमाया जा है। बेटा, तीन टाइम के टूक खाया करते भाई, दो टाइम के खाण लाग जाएंगे। अरे भाई, साग सब्जी चट्ठे करया करते, अरे भाई, चटनी कूट ल्यो रे। अरे भाई, के जा, मेरा गर्मी में चा जरूरी सै? छोड़ दो इस चा ने। पहले आग पड़न लाग रही ऊपर तै, तम चा पीकर छाती ना बाळन लाग रहे मेरे। घर देखो। अच्छा, तू गया था भाई, मैंने उससे बात करी थी रामधारी तै, उधर जाके आया, काम बाबत मैंने कही थी, छोरे ने काम देख लियो। बाबू, पढ़ाई मांगे है, तन्ने बेरा जिसा मैं पढ़ रहा हूँ। बेटा, बिना पढ़ाई के तो दिहाड़ी मजदूरी का काम मिला है। वो पाछे ही उसने खातिया का मकान बनाया था उन्ने, उसकी इतनी दिहाड़ी नहीं दे ली उन्ने। चार पांच बार उन्ने घरां चक्कर काट्या मैं। रोज कहवै काल देंगे, परसों देंगे। देख, प्राइवेट स्कूल में पढ़ाण का तो मेरा ब्योंत था कोन्या, अक मैं किते ते तेरी फीस पुगा सकूं। सरकारी स्कूल में मन्ने पढ़ावण की सोची, सरकारी स्कूल में तेरा दिमाग अर दीदा लाग गया ना मेरा बेटा, कि मैं आठवीं 10वीं कर रहा हो ना, अर तो तन्ने किते चपवा दूं मैं, इतनी तो दो माणसां की गेल्या जानकारी सै तेरे बाप की। पर लेकिन मेरा बेटा, तन्ने तो चुगर दे के ते सड़ा दिया। इब क्यूकर काम चलेगा बताओ, ऊपर ते सीधा दे के आणा है छोरी का। यो भी आ गया बाबू। हैं? लोग बाग रोज की रोज आंती जांती हाण मेरा बेटा मेरे ते बूझे है, छोरा के करण लाग गया, किते आण जाण लाग गया कि ना। वो एक जणा तो न्यू बोल्या कि बाबू एक कुर्ता सै के इसके धोरै। बाबू वो कह्या करे मन्ने भाई वो रामधारी आला छोरा भी। भाई एक बात बताऊं, पहले तो अपने कुर्ते लत्त्यां का देख ले, एक आधा और जोड़ी ठा ल्या मेरे यार। मेरा पैर लिया कर यार, ये तीन चार कुर्ते रहे तेरा, आ जा है यार, जा लिया कर। इब तो मेरे तो कांधे तै ऊपर हो लिया तू। बाबू, शर्म तो मन्ने भी आवे, पर के करूं, मैं भी मजबूर हूँ। और ही मेरे पे बालकपण में गलती जो ना पढ़्या। बेटा, मजबूरी है, पर वो ते भारी होया करे है, ठीक है। इब तन्ने न्यू किसे के आगे न्यू नीची नाड़ करके ना चालना पड़ता, जब तू आज किसे काम धंधे पे होए। मैं दुनिया ते राम राम करके चालूं हूँ, दुनिया मेरे ते राम राम करके चाले, जब तू किसे काम धंधे पे होए। पुराना दिन, पुराना टाइम याद करके देख, रोया करता, झिक्या करता तेरे आगे। अर बेटा, एक काम कर, किते तो जा भाई, अर किते हाथ उधारे किसे ते 1000-1500 रुपये मांग ल्या, छोरी की कोथली तो टाइम पे दिया भाई, नहीं तो उड़ै और बेइज्जती हो जाएगी। तन्ने बेरा सै ना, छोरी की सासू कितनी तेज तर्रार सै, इतने ताने दे बगावेगी उस छोरी ने, छोरी ने जीता मार देगी। चलो ठीक है बाबू, अपना तो देख लेंगे, तो वा फिर भी जरूरी है। जरूरी काम सै मेरा बेटा, ये मान बड़ाई होया करे, वा छोरी के सोचेगी? ठीक सै बाबू, बेबे की कोथली भी जरूरी है, देखूं मैं किसे पे, अपना तो फिर भी काम चल जाएगा। भाई करिए तो, मैं भी बूझूंगा एक आधे ते। ठीक है बाबू। होगा भाई, भगवान राम के मन के मेरा गोंडा काटेगा, इसी बात ना है। हे परमात्मा, हे भगवान, सारां के बिगड़े काम बनावे है तू। एक मन्ने के किसे की मोरनी का भाठा मार दिया है, कदे ते दिन सुधरे। अरे 10-12 साल में कुरड़ी के भी पावड़े आ गए, मेरे बेरा ना कद पावड़ेंगे। चाल ले घर ने चाल, गर्मी घणी होगी। एक तो या लाइट टाइम पे ना आके दे, ना तो इन लत्तां का प्रेस फूक दूं मैं। अरे माँ बेरा ना कित रह जा। के आप पाप लाग रही सै बरड़ावण? हाय माँ, लाइट ना आ रही, ना लत्तां ने प्रेस करके धर दूं मैं। ये नुए तह बणा बणा धरणा पड़ी। ए जब आवेगी जब कर दिए, अब क्यों दुखी हो रही सै? माँ पड़्या भूंडा ही लागी। हाँ, नू बता, तू किमे घणी बार लगाया ये बार, कड़े जा रहे थे? ये मंजीत की बहू की कोथली आ रही थी, उन्हें बुला ली, बोली काकी एक बार देख ज्या। अच्छा, किसा के सामान आ रहा माँ? हाय, सामान तो घणा ही दे रख्या सै, दो तै सूट सै इसे बढ़िया आले, और मावे का घेवर, मट्ठी, मैं न्यू कहूँ सूं, कम तै कम 2-2 किलो सामान तो दाऊ होगा बेबे। और फल फ्रूटां की तो बुझे मन्ना, आम न्यारे, सेब न्यारी, केले न्यारे। ठीक सै माँ, उसका भाई तो दे गया, एक मेरा भाई सै, इसा निर्भाग के देण लेण ने किमे सै कोनी, अर के खाली हाथ आके खड़ा हो जा सै, किमे ल्याणा तो दूर के रहा। नू भी शर्म ना आवे कि छोरी के दिखावगी गए उड़ने, इसते अच्छा तो आण की टाल कर दे, न्यू सबर कर ल्यूं कि मेरा आया कोनी। बराबरी ना होया करे बेटा, सबका ब्योंत एक जिसा ना होता। अर भाई तो भाई हो सै, उसमें अमीर के अर गरीब के। बावड़ी टाइम पे जो आके खड़ा हो जा ना, उन्हें कहा करे सब तै बड्डा वो हो सै। माँ, बेरा कोनी, जाण करके कर रहा सै कि उसके धोरै किमे सै ही कोनी। अर मैं तो नू चाहूँ हूँ, ना आवे ने, तो मैं तो दो सूट अर यो सामान अपने घर तै मंगवा के दिखा दूँ। मन्ने ना जरूरत इसे भाई की। किसी बात करण लाग रही सै? न्यू कह रहे खाली भरया जिसा भी सै, टाइम पे देहड़ी पा ज्या, वाए मान बड़ाई हो सै। बाण भाई में के बड्डा अर के छोटा। हाय माँ, क्यों आयोड़ किसने दिखेगा? देणा लेणा ही दिखे सै। पड़ोस की 10 लुगाइयां ने बुला बुला दिखाऊं कि मेरा भाई यो ल्याया, यो ल्याया, अर किमे ना ल्यावे तो बेइज्जती ए सै कि देख इनका तो घर इसा बढ़िया है, अर गैम ना लेण देण ने किमे सै ही कोनी। बावली, न्यू कह रहे जी का लेके उल्टा ही ना देणा, वो चाहे किसा ही दे दो, वो ही चुचकार के सिर माथे राख ले। माँ, के चुचकार के राख लूं? तने बेरा सै, कति नंगड़ सै, भाई मिठाई ल्याण जोगा भी कोनी वो। तू किसी बात करे सै? सब कर्मां का हो है। इब तेरे कर्म अच्छे थे, तू इसे घर में ब्याही गई। मन माने भाई का ब्योंत बढ़िया हो जा और तेरे कर्म माड़े हो जा। आए, फिर वो तन्नै अपनी देहली पै ना बड़न दे, तन्नै किसा लागेगा? माँ, तू मन्नै एक बात बता, यो तो ठीक सै, मेरी किस्मत बढ़िया थी, मन्नै सासू भी बढ़िया मिलगी अर मेरा घर आला भी बढ़िया है। ना हो इसे कि मन्नै ताने दे दे मार दे, तो वो कित तै ल्या के देगी, मैं अगले मांगै जो। बावली, मैं तन्नै कहूँ सूं, तेरा भाई बड़ा भागवान सै, जो तन्नै टाइम पै आ जा सै, our new बता तेरी कितनी कदर करै है। एक बड्डा माणस वो है जो माणस की इज्जत कर जाणै, अर जो इज्जत ना कर जाणै, धन तो धरया रहो, अर आए गए की न्यू बूझ ना करै, कुण सै, किसा है, कद आई, ना फोन करके न्यू बूझै, आए बेबे, तू मरै सै के जीवै है, न्यू बता, इधर फोन करै, अर वो कर कर छक ले, मन मना दिया तै तू ठाती भी कोन्या। माँ, गए होड़ आदमी नै घर बार दिखै सै, उसनै नू कोन दिखै कि इसके घर में कितने रुपये हैं। वो तो घर भी सुर का कोन बणा रहा, तड़के किसे नै लेके बड़न जोगी भी कोन्या मैं उते। मेरी बात सुण बावली, हलवा हो चाहे ठाडा, पीहर तो पीहर हो सै। Our new कह्या करैं, छोरी की मरते दम ताईं पीहर की मरोड़ न्यारी हो सै। माँ, इसी मरोड़ नै के धक्के चाटैं, जो के काम के ना हो। भाई वो बढ़िया हो है, जो बाहण नै सारी चीज देवै लेवै, अर टेम पै आवै भी। एक टेम पै आ जा अर हाथ पल्लै कुछ ना हो, तो फिर के फायदा सै उस भाई का? ये घणी बात तन्नै जब आ रही सै, जब तन्नै हम कुछ ना कहते, जब हम धमकाण आले हों ना, तो तू तो न्यू कहवै कि मेरे भाई सब कुछ सै, चुपचाप रह जाइए। राजी राजी बोला है, इसका मतलब न्यू कोना कती तू हमनै दड़ेगी। हिसाब तै रहा कर। माँ, मैं तो हिसाब तै ही रहूं सूं, पर तम तो बिना बात के धमकाण लाग रहे सो। एक बात बताओ, जिको राज तम किसे कै देख के आए हो, नू थारा जी कोनी करता कि तम किसे नै किमे दिखाओ? हमनै न्यू बेरा सै म्हारै बहू बढ़िया आ रही है अर पीहर बढ़िया, टाइम पै आ ज्यां सैं अगले। ना तो दूसरे के तो किसे के ना घर भरे। ठीक सै माँ, थारे तै कहण का कोई फायदा कोनी, मैं तो आगे किमे बताण की टाल कर दूंगी। हाँ, टाल कर देगी। बेचारे नू है, अपणा करके खा रहे सैं। किसे कै मांगण जांते ना सेधण आंते, लाग रही सै बात बणाण। रोटी घाल दे रे मेरी, तो फरा हो लिया और लागी रण रोवणे रोवणे। न्यू कोना, अब टाइम पै काम कर ले। झाड़ू भी कती छोटी होगी, कती ना लिकड़ती इसतै, पर काढणी तो पड़ेगी। के हो गया? किसा टूटा टूटा चाले आण लाग रहा? ले आया पैसे बाबू कै? के पैसे ले आऊं तो? बाबू बोल्या, पिलसण का तो बेरा ही कोन्या कद मिलेगी। अर उकी बेबे की भी कोथली दे के आणी है। हाँ, सही कहा, या बात है। कोथली का भी टाइम आ रहा है। मेरे भाई भी आण की कहवै था। अर दे के आणी पड़ेगी मंजीता की भी कोथली। उससे खातर बाबू कहवै था किसे पै हाथ उधारे रुपये लिया। हाँ, ठीक कहता, फिर बाबू के पिलसण मिलेगी जब दे आवांगे, ले आते। गया था रामफल के धोरै, थाने के छोरे पै ल्याया था 1000 रुपये। बेरा ना किसे माड़े भाग हैं, रुपये पड़ गए कित। रुपये नू कित पड़ गए? के बेरा। फिर इतना माड़ा मन क्यों करण लाग रहे हो? के बात हो गया पड़ गए तो? अपने कर्मां में ना थे, घणी सी चिंता करण की जरूरत ना है। मेरे धोरै धरे हैं दो सूट, और मैं वे दे दूंगी संदूक में तै। अरे इतने एक तो पहले टूटा पाछा लाग रहा, ऊपर तै यो और। कोई बात कोना, न्यू मत ना करे तू। बस ऊपरला अपणे गेल्या पड़ रहा है, आपां नै भुगतना पड़ेगा। ठीक सै, तू माड़ा मन मत ना करे, हाथ मुंह धो ले, मन्नै रोटी बणा राखी है, रोटी खा ले। घणा दुखी हो लिया, कती एक आधी बदेरा जी करे, कती फांसी खा लूं मैं। बावळा हो रहा है के, कायर थोड़ी है तू। कोई बात कोना, माड़े आच्छे टेम न्यू चालते रहा करें, अर अपणे भी आच्छे दिन आवांगे। आप मेहनत करण लाग रहे, हाथ पां मारण तै लाग रहे, किते काम धंधा मिल जा, अपने मिल जाएगा। और कोई बात कोनी, मैं आपने के समझाऊं, किस तरीके तै समझाऊं, मेरा खुद समझ में कोनी आ रही। पर कोई बात कोनी, मैं सूट काढ दूंगी, काल दे आइयो आप, मेरे धोरै धरे हैं, मेरे भाई नै पुचाए थे। और वे 400-500 रुपये भी पा जांगे, मन्नै माड़े टाइम खातर धर राखे थे, उनका किमे फल फ्रूट और घेवर घ्यावर ले जाइए। कोई ना भगवान, देखेंगे, तू संभाल ले। आप हाथ मुंह धो लो, मैं रोटी घाल दूं पहले। ठीक सूं मैं, तू कर ले काम। बता दे, इसके गेल भी बेचारे गेल किसी बनी, कितनी कोशिश कर ले सही ढाळ रहण की, मतलब पैसे मांग के लाया था, वे भी पड़ गए। भगवान, तू के कती म्हारे पाछै पड़ रहा है, हमने इसे के माड़े कर्म कर राखे थे। मैं रोटी घाल दूं। एक उसकी सासू का हो जाएगा और एक मंजीता का हो जाएगा। मेरी भाभी ने दिए थे, ये भी बढ़िया सूट है। ये करो, सोचूं तो न्यू थी छोरी का पड़वा के ल्याऊं, पर ये भी मेरी भाभी ने बढ़िया ही दे राखे हैं। हो लिए के तैयार? हो लिया, घाल दिए? हाँ, घाल दिए। लो, दे दे। इसमें तो मैंने सूट घाल दिए हैं दो। एक मंजीता का और एक उसकी सासू का। यो होया करे। और ये कुछ रुपये हैं, 200-300, इनका किमे फल फ्रूट और किमे मिठाई। चलो ठीक है भागवान, देखूंगा, इब तो मिठाई भी तो महंगी हो रही है, अर किमे फल भी। बाकी कोई ना, जिसा म्हारे पै होगा, उसा तो करेंगे। और फिर अपनी छोरी है, समझ जाएगी, उन्नै बेरा अपने भाई का किसा ब्योंत सै। या तो है ही। ठीक है, सुथरा ढाल जाइयो और राम रमी दे दियो मेरी भी। ना, बिल्कुल दे दियो। और आण की कहो तो गेल्यां उसनै ले आइयो, कई दिन हो गए उसनै आए। ले तो आऊँ, फिर उसका जी भी तो ना लागे ना अड़ै, या भी तो बात सै। ये उड़ै सारे ढाल की सुख सुविधा, अड़ै गर्मी में ना बिजली भी कोन्या, म्हारै तो उनकी भी डांडी टूट रही है। या बात उड़ै एसियां में रहो। पर जी कर रहा था फेटण नै मेरा भी, चाल तो मैं भी पड़ूं है, पर अड़ै डांगरां नै कौन संभालेगा? कोई ना, फिर कदे गेड़ा लगा, फिर कदे एक दिन जाके दोनों जने फेट आवांगे। तू इतना देख ले, गर्मी घणी हो रही है। घरां ए ठीक सै तू। हाँ, हाँ, घरां तो एसी लाग रहे हैं ना। फिर के हो गया, बिजने तो हैं। इब तो अरे अपना घर किसे महल तै घाट सै के, न्यू बता। ना, या बात तो ठीक हो। कोई ना, आप जा आओ, दे आओ। ठीक सै। सुथरा ढाल जाइयो, हैं? हाँ, और तू रोटी राटी खा लिए, कदे भूखी बैठी रहे ना। बाट में। ये खा लूंगी। ठीक सै। चला जाएगा, दिया होगा, कम तै कम यो काम तो निमटेगा। न्यू कह्या करें, छोरी त्योहार पै अपने भाई नै टाइम पै अपने घरां खड़्या पा जा ना, तो उसमें घणी सीळी छाती हो जा। देखी जाएगी म्हारी तो, हो जाएगा न्यूए गुजारा। ले देखूं दिखा के काम रह रहा सै। मंजीता, ए मंजीता, आए, कित गई? यो के करण आ गया उरै? बेबे। तू? हाँ। के करण आया उरै? सीधा लेके आया था, और के करणा करे भाई अपनी बेबे का? ये आराम तै भीतर बैठ के खोलिए, के तगाजा? ये? तेरी भाभी नै। आए, न्यू क्यों बगान लाग रही है? ले जा अपनी कोथली नै, मन्नै ना चाहिए तेरी कोथली। सीधा लेके आया है यो, 150-150 वाला सूट कितने ले ले, तेरे इन सूटां की भूखी ना थी मैं। हाय बेबे, त्योहार पे न्यू खाली हाथ आऊं तो अच्छा लागे है के? अरे तू आण की टाल कर दे वे, मन्नै ना है तेरे बरगे भाई की जरूरत। कुण सा तन्नै आके उरै मेरे के कर दिया? मेरी सासू नै तन्नै बेरा है, 2-2 हजार रुपए के सूट पहरे हैं, ये 150-150 वालां नै हाथ कै भी कोनी भिड़न देवे। तू न्यू सोचे मैं उन्नै सिमवा के पहरा दूंगी। हाय बेबे, शर्मा ले, ना ब्योंत हो नै तो बाहण का आणा ना चाहिए भाई नै, जरूरी ना होता आणा। तेरै न्यू बेरा था ना मैं किसे ठाडे घर में फूक राखी हूँ। बेशरम, आ जा है मुंह उठा के, शर्म को आवै नै। न्यू तो ना कहे, जिसा हूँ, उसा अपना फर्ज निभाण लाग रहा हूँ। और तन्नै सुआ आली दूं मैं उरै बैठा के, के आ जा भाई, खा ले, आ जा, मैं दे दूं तन्नै किमे, तू घर का खर्चा चला ले। जरूरी ना था मेरा आणा, आण की टाल कर दे भाई। भैया मिठाई को लेके आ रहा ना इसमें, आ गया इन चीज ठा के। दोनों लोग लुगाई एक सा, ना उसनै शर्म आई कि ले, ले जा, मैं घर तै दे दूंगी। ए बेबे, अगली बार और सही ले आऊं, इब की बार बाबा भाई, ये दो जोड़े हाथ, मन्नै ना तेरे सही की जरूरत है। तू इतना कर दे मेरा, मेरा आण की टाल कर दिया कर। अरे कम से कम मैं किसे न्यू तो कह दूं कि मेरा भाई आता कोनी। क्यों मेरी बेइज्जती करवाण लग रहा? के दिखाऊं मैं इन चीथड़ां का? ठा ले बैग नै तेरा नै और फूक ले इननै। ले जा, काम आवेंगे तेरी बहू के, दे देगी किसे नै आए ओड़ नै। हाय बेबे, आए ओड़ का न्यू अपमान तो ना करे, जिसा हूँ टूट्या फड़क्या गरीब, टाइम पे तेरे घरां आ जाऊँ हूँ। न्यू बार त्योहार पे बाहण की घरां ना जावे, के अच्छी बात होवे है? जींदे जागते क्यों कसूण करवाऊं मैं? अरे, मन्नै तेरा सूण कसूणा की जरूरत कोना। मेरे घर में बहुत कुछ है। अरे भाई, मन्नै इस समय सार लूं मैं। तू मेरे बारणे मत आया करे। न्यू तो ना बोल रही। तो के बोलूं? निकल। ठा ले इन चीथड़ां नै। अरे, ले, किते मेरी सासू और आगी तो मन्नै और सुनवा। कोनी मेरा जरूरत है। और जरा राह में मिल भी जा नै, तो उसके आगे जिक्रा मत कर दिए। और चल्या जा, मेरे घर कानी दोबारा मुंह भी करके मत देख लिए। कोई जरूरत ना हमनै भाई की। और कह दिए बाप नै, मेरी भाण नै मैं जीते जी मरा समझ लिया। अमन, बेटा। हाँ बाबू। के बात हुई? जा आया जीजी के, यो सामान उल्टा क्यां तै ले आया? पसंद ना आया बाबू बेबे के। पसंद नहीं आया? ये कड़े उसके लायक है सूट। भाई, कोई बात ना, फिर तू माड़ा मन क्यों कर रहा है मेरा बेटा? ना बाबू, राजी हूँ मैं, मैं क्यों माड़ा मन करूँ था? अरे मेरे यार, मर्द माणस है तू, मर्द का रावे माती होया करे, नू घबरा थोड़ी करे। कोई बात ना, छोटी सै, तेरी बाहण सै, तन्ने बेरा सै ना, शुरू तै वा थोड़ी नखरों सी है। कह दी होगी, कोई बात ना, दो चार बात। के हो गया? कोथली ना देख आए? ए, कुछ ना बेटी, वा छोरी ने ये सूट साट ना पसंद आए होंगे, वो उल्टे कर दिए। बता उस बात ने, देख क्यूकर आंख्यां मार रया। ए बावला, फिर के हो गया? तम तो दोनों बाहण भाई हो, एक दूसरे तम कितने लड़या करते रहे, फिर उसे हो जानते। पर बाबू, यो मिठाई सिठाई ले गया था, वे भी उल्टी ले रहा है। बेटी, सब के उल्टा दे दिया उसने। अर मैं इसने न्यू कहूँ हूँ, अक तू इस बात ने घणा दिल पे मत लेवे। कोई बात ना, मैं बात कर लूंगा, फोन कर दूंगा, दूसरे चला जाइए ना, मैं चला जाऊंगा। बाबू, फोन के बाद? हाँ, हाँ। बेटी, कोई बात ना, मैं हूँ चला जाऊंगा उसके धोरे, तम चिंता ना करो। के करा बाबू जाके, कोन्या वा राजी है, वो भी ठीक सै वा। तू एक बात बता फिर मन्ने, वा राजी सै? एक भाई के चाह्या करे, एक बाहण राजी रहे ना, अर तो वा राजी है ना, अर तो या ही बात भतेरी बेटा, इसे ने देख के तू अपना सब्र कर ले कि म्हारी बाहण राजी है। बेटा, हम गरीब सां, म्हारा सबसे बड़ा दोष ही होए सै। के वो उसकी सासू ने पसंद ना आए? सासू तो थी ए कोन्या, बस घरां गया था, वाए थी। देख के सूट बगा दिए उल्टे। कि ये तो मेरे हाथ में भी अच्छे ना लागे, तो वो पहरने खातर ल्या रहा मेरे। बेटी, इसा भी हो सके है, कदे वा न्यू सोचती हो, अक भाई का खर्चा करवाया, बाबू का इतना कमजोर बोदा बेहोत रहा, क्यों खर्चा करवाया, और उन्ने लड़के बहाने सर ये सारी चीज उल्टी न्यू खंदा दी हो, अक म्हारे काम आ जाएंगे, क्यों खर्चा करवाया, न्यू भी तो सोच सके है वा। तू इस बात ने बेटा सोले माथे क्यों नहीं सोचता? बाबू, फिर धक्के मारने की जरूरत थी? बेटा, धक्के ना मारेगी तो फिर एक बात बता बेटा, तन्ने न्यू नहीं बेरा पट जाए अक वा ड्रामे कर रही है? बेटा, मैं समझूं हूँ उसने, वा डोंडरे कर रही होगी, उसने है ना जानबूझ के सामान तेरे ते उल्टा दिया है। बाबू, ये न्यू कहवे धक्के मारे, धक्के मारने का कौन सा मतलब था जीजी का? बेटी, तू भी इसने क्यों बार बार में या बात कह के इसका तू और कालजा भार्या करे है? कोई बात ना, भाई बाहणां में हो जाया करे। और तू तो समझदार सै, के धक्के? उड़े देख, एक बात बता, कोई था तू कह, एकली थी ना घर ने, अर तो एकली थी ना, अर तो उसने तेरे धक्के मार दिए। कोई और थोड़ी था जिसने देख्या हो, तू इतनी बेइज्जती मान रहा हो, किसे आगे तेरे ती के मैं कही हो। अरे भाई बाहणां की आपस में न्यू चलती रहा करे। बाबू, न्यू कहा करे, भाई तो बारणे आगे भी खड़ा दिख जा ना, तो उसमें भी बाहण का मान बढ़ा करे। इसमें लेण देण की के मतलब होया भाई? म्हारे धोरे म्हारा बढ़िया ब्योंत होता, तो हम बढ़िया दे देते, जिसे म्हारे धोरे थे, उसे हमने दे दिए थे। तो उसने तो राजी होना चाहिए था ना कि मेरा भाई मेरे बारणे आगे आ गया। जिसका ना भाई है, उन बाहणां तै बूझ के देखो। हे बेटी, मैं तो सारी बातां ने समझूं सूं, अर तू तो सारी बात मेरे मुंह ते कहवा के मानेगी, हैं? बेटी, यो सारा दोष म्हारी गरीबी का सै। मैं तो बात ने घुमाऊं फिराऊं था, देखे इस छोरे का मन बहल जा किते और दिमाग चला जा। मेरी बेटी, तने घूम फिर के सारी बात और फिर वो साची मेरे मुंह ते कहवा के मानेगी तू। बेटी, के करां, ये भगवान ने म्हारे ऊपर तरस तो कोन्या आंता, चाहूं तो मैं भी न्यू था अक मेरी बेटी ने किरा के दे दूं, पर बेटी, जितना म्हारे पे ब्योंत हो पाया, बन पाया, उतना हमने करया भी। तमने जो रुपये ल्याण की कही थी इनते, वे तो बाबू खो गए थे इन पे। ये तो मन्ने घर ते ही कर राखे थे। अर 200-400 रुपये मेरे भाई ने दिए थे मेरे ती, वे मन्ने इनते सामान ल्याण ती दिए थे, और उनका भी उसने न्यू अपमान कर दिया, तो कड़े ते ही आगा होगा म्हारा। ओहो। पर के करां हम? अरे बेटा, कड़े खोया, कड़े गेरे है रुपये तू? बेरा ना लागे बाबू, या गोज पाट रही थी कुर्ते की, वो भी घिस घिस के गोज भी सी हो रही थी। अरे मेरा बेटा, ना वे रुपये काम आए, अरे उस छोरी के दिए जाए तो कम ते कम वा राजी हो जाए। अरे उसके देने भी पड़ेंगे, जड़े ते लेके आए थे। दो दो मार, गरीब के तो दो दो मार हो जाया करे मेरा बेटा। पर तन्ने के जा, ए बहू, बेटी इसने जान के गेरे हैं। ना बाबू, मैं इसकी गलती कित बताऊं, मैं तो अपने कर्मां ने रोऊं सूं। बेटी, इसा है कर्मां के लेख, उघाड़ उघाड़ देख। बेटा, म्हारे कर्मां में ना जब ती लिख राख्या है ना, यो इतना माड़ा टाइम अर बोदा, इतने हमने बेटी काटने पड़ेंगे। या भी ते सै देखिए, या भी ते तेरी गेल्या, म्हारी गेल्या इस घर में ना ते यो ढूंढ सै। देखिए, कित ये ईंट, भाठे, खोरे, काठ कड़ंजा, है मेरा यो घर बासा होया करे, फिर भी देख तेरी गेल्या टाइम काट रही है। बेटा, आपस में न्यू रल मिल के टाइम कट्या करे, एक दूसरे की हिम्मत बनो। अरे नू तू टूट गया बेटा, फिर मेरे तो गोड्डे कति टूट जाए, बूढ़ा माणस सूं। मैं तो जांदा रहूंगा 6 महीने भीतर मेरा बेटा, तमने देख के जीऊं। कोई बात कोना बाबू। चलो बाबू चीनी ले आया था, मैं चाय बना दूं थारे ताईं। चल बेटा, चल। मैं ये दो चार खोरे हैं, इनने जचा कर मैं यो आया, इतने तम चा बनाओ। जा ना, मैं करूंगा, मैं करूंगा, जा। नहा धो ले इतने, नहा धो के, और फिर बेटी तू चा बना दे। अरे। हाँ माँ। न्यू हिम्मत हारैगा तो क्यूकर काम चलेगा? माँ, कति नाश हो गया, सारा काम ठप हो गया, 1 रुपया भी कोन्या। भाई। घर में जिसा 1 रुपया आ रहा ना, वो भी नहीं। काम धंधे करया करे ना, तो हिम्मत लाग हाणी तो नहीं चले जाया करे सैं। इतनी हाणी होया करे माँ, कुछ भी तो ना बच्या। नू कह रहा थोड़ा मोटा हो जा, पर इतना होया करे। अरे फेर काम शुरू कर ले, के बात होगी? क्यूकर करूँ माँ शुरू? पीसा तो चाहिए शुरू करण खातर, कोई भी रुपया ना देंदा। सब नू कहै कुकर देगा तू, इतना घाटा हो रहा, कितना भर देगा? भाई न्यू कह रहे हैं, यारी रिश्तेदारी एक दूसरे का काम आया करे। किते बूझ ले रिश्तेदारी में। माँ, सारी रिश्तेदारी बूझ ली, सारे नाट गए, ये घर भी बेच दिया, यू भी खाली करना पड़ेगा काल। अरे, हाँ, फिर कित जावांगे हम? न्यू क्यूकर काम चलेगा? इसे की तो टेंशन हो रही माँ। सुनो। हाँ। किते रहने का जुगाड़ होया के? किते नहीं हो रहा, मन्ने तो सारी रिश्तेदारियां बूझ ली, सब नाटैं, हम ना राखते तमने। सब नाटैं हैं? तो न्यू क्यूकर पार पड़ेगी? इब तो तेरा भाई ए सहारा लाग्या मन्ने, पूछ ले उस पे। मेरा भाई? हाँ, तेरा भाई। मैं ना जाऊँ म्हारे घर ने। क्यों ना जावे? तमने बेरा कोनी के, मेरे तो भाई का काम पहला ही गरीब है, अर ऊपर तै मैं यो प्रेशर और गेर दूं, अर मन्ने तो अपने हाथ अपने आप काट राखे सैं। हाय, तू यो के कहण लाग रही सै? तेरा मतलब के है? माँ, मतलब यो सै के तम तो घर ने ना थे, अर तीजा पे मेरा भाई मेरी कोथली लेके आया था, अर मन्ने धक्के मार के घर तै बाहर काढ दिया। ए निरभाग, तेरे तै कितनी बार समझाई, रिश्तेदारी राखे की हो है। माँ, मानूं रिश्तेदारी राखे की हो है, पर मेरे तै गलती होगी। मेरा यो घमंड था कि मैं अच्छे घर में ब्याह राखी हूँ, तो वह उन मेरा बातां ने कितने दिन हो लिए, तन्ने इतनी बताई? ये बताओ उन बातां ने। घमंड तेरा जे महाराजा के ना रहे, और म्हारी तो औकात के सै। मन्ने तो थारे तै अर माँ तै डर तै ना बताई। अच्छा, इतना डर होंदा, काढ दिया वो, जब डर ना लगा तन्ने उससे। डर की बात कोन्या, तन्ने अपने पीसे के मुंह में ना बताई। अक तू अमीर सै और वो बेचारा गरीब है। माँ, मन्ने लगा ये नक्शा न्यू होया है। सही ना, ये आए लागी है। इसा बढ़िया काम चल रहा था, देख के चार घड़ी। मन्ने के बेरा घर में नाश हो रहा है। ए बड्डे स्याणे कहते पीसा में इतनी बड़ी होगी, तन्ने उसका धक्के मारे। रूप का और रुपये का तो कदे भी अभिमान नहीं करना चाहिए। मैंने सोची सदा एक से दिन रहेंगे, वो तो गरीब रहना है। उसे घर में लकड़ का रही तू, उसे गरीबखाने में गाड़ा है, ठीक है? बण के देख अमीर। हाँ, मेरी गैल चलो, मैं अपनी गलती की माफी मांग लूंगी। गलती की माफी मांग लूंगी, देख तो चार पीसे बड़ी हो रही। करवा दिया ना, ये बढ़िया। माँ, कह दो ना। ठीक सै बेटा, दोनों जने जाओ और देखिए, अपने हाथ जोड़ के ना गलती मांग ले, न्यू कह इस बावली ने तो गलती कर दी, अब माफी मांगां सां। माँ इब वह भी न्यू सोचे, मैं भी इसा इसने देख के मैं कुकर जाऊं मुंह लेकर, एक मैं या कर रही गलती, गेला मैं इसा कर दिया। माँ, तम चाल पड़ो मेरे गैल, ये कोन जाओ तो। ठीक सै, मैं चालूंगी, पर एक बात का तन्ने भी वादा करना पड़ेगा। हाँ। आगे जिंदगी में ना कदे न्यू लगा ले, पलट का जवाब नहीं देवेगी मैं। हाँ, जै भगवान मेरे 16 दिन ल्या देगा ना, तो मैं मेरे भाई का सहारा बनूंगी। ए, अपने का मन दुखा के ने, और तू क्या सोचा, सुख भोग लेगी? इतना शरीफ आदमी है माँ वो तो। माँ, सुख दुख आनी जानी चीज है, पर मन्ने या चीज कदे सोची कोना कि वो ही भगवान है जो राजा ने रंक अर भिखारी ने राजा बना सके है। समझाऊं थी ना मैं तन्ने, बार बार यही बात समझाऊं थी। इसे हम टाटा बिरला कोन्या, और बखत जब पड़े है ना, तो न्यू कहा करे, राजे महाराजे भी भिखारी हो जाया करे हैं। माँ, मेरे पे गलती हुई है। चल, खड़ी हो ले। ऐसा लागे है कि मैं अपनी गलती मानूंगी, तो के मेरा भाई मन्ने माफ कर दे। तेरा भाई बेशक माफ कर दे, पर मैं तन्ने कदे माफ नहीं कर पाऊंगा। ये पीसां में बड़ी होई ना तू। बहन भाई का तो नाता इसा होया करे। तुम इसी बात क्यों करो सो? आदमी का ठोकर लाग्योड़ा कहलाया करे। पूरे गाम में पूछ लिए, बेशक कितना बढ़िया ब्योंत हो, सारां गेला कदे उल्टा मुंह बात नहीं करी हमने। माँ बाप अपना इज्जत बनाई है। अरे तो बस। अपने घर आला गेला इसी करे, जिस घर में गया लकड़ का गरीब खाने में गा, नू सोचो सारी उम्र होए गरीब रहेगा, उधर कदे काम ना आवे, हैं? इब या पहले में दुख मान रही से, तू और कहण लाग जा। ठीक। उस घर ने गरीब खाना कह के क्यों तुम भी अपनी जीभ गंदी करो? मेरे ते तो गलती हुई है, उससे बड़ी गलती आप करण लाग रहे हो। पर आ जाए, ना दुखी होगा। चल। ले सारे लत्ते सूख गए। भाभी, भाभी। मंजिता, के बात होई? नू क्यां ती रोई? मौसी राम राम। के होया मंजिता, नू क्यां ती रोवे? ठीक तो हो तू? के बात होई? बात बता मेरे ती। घर में सब ठीक है मौसी? बेटी, घर में तो सब ठीक से। सुनो के बाबू? बाकी और कुछ भी ठीक कोना रह गया। के बात होगी? मंजिता, राम राम चौधरी। के बात से बेटी, रोवे क्यां तै है? बाबू, जब की रोण लाग रही है ये, जब की। बेटी, बताओगी के? के बात होगी? मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दे। अरे कोई बात ना, मैं तो होली जाली। ओए के रोवे क्यों हो तू? देखो ना, गलतियां की माफी मांगण आई, ज्यां ती रोवे। ओ ये जाई, वो छोड़ उन बातां ने, तू ही बता के होया। बात। थारे जमाई के बिजनेस में घाटा लाग गया ने, और जब मेरा घर ते ही नीलाम हो गया, मेरा जब नू समझ में आई है, एक गरीब की जिंदगी के हो है। मैं इस गरीब परिवार ते निकल के अर एकदम तमने अमीर घर में ब्याही ने, मेरे उस चीज का घमंड हो गया था। मैं नू ना समझ पाई कि गरीबी कदे किसे भी आ सके है। भाई, मन्ने माफ कर दिए। मंजिता, किसी बात करण है? किसी बात करे है? बेटी, तू सब ते छोटी से, तेरी तो हमने कदे पहले कोई बात ना घोळी, और तू तो छोटी ही रहेगी, तेरी सारी गलती माफ से, तू रोवे मत ना। और देख बेटी, यो बखत से ना, यो टाइम से, यो सारी चीज दिखा दिया करे है। बेटी, ये सीख लागणी भी माणस के जरूरी से, ये ठोकर लागणी भी जरूरी से। कोई बात ना, यो घर तेरा ही ना से। यो भी तो तेरा ही है। हाँ, हाँ, और के? मन्ने मेरे भाई का बहुत घणा अपमान करा था, मन्ने यो धक्के मार के काढ दिया। और जबकि नू कह्या करे, परिवार में चाहे किसा आदमी चला जाओ, घर में आए गए की इज्जत करनी चाहिए। और मन्ने तो मेरे खुद के भाई का अपमान करा था। कोई बात ना मेरी बेटी, वो तन्ने ना अपमान करया, वो तेरे ब्योंत ने करया था। चीजों भी चलती रहा करे। हाँ, वो तेरे ब्योंत ने करया था मेरी बेटी। जो तेरा घमंड का पर्दा था ना, जो तेरा चश्मा लाग रहा था, वो उतर गया, बात खत्म। पानी में फिटकरी गेर दे, पानी उल्टा है निरोळ हो जाया करे, उल्टा है साफ हो जाया करे। इब तेरी सारी गंदगी हटगी, इब तो अब तेरा मन कति साफ हो गया ना मेरी बेटी, तो इन बातां ने आड़े छोड़ दे। अर हमने तो इन बातां का बुरा भी ना मान्या था, है ना बाबू? हाँ, बताओ चौधरी, हमने कदे आप धोरै कदे फोन करया हो, कदे मना के उलाहना दिया हो, कोई बात कही हो? इस बावली ने भी जी बताई से, हमने तो इन बातां का बेरा ही कोन्या, अक ना मन बेटे की गेले न्यू न्यू करया से। कोई बात ना जी, देखो, जो बात होली जाली, इब उस बात का के कहना और के रहना से। और गलती बाळकां तै होया करे जी, एक ओड़ तै माफी मांगा। ना जी, ना। मौसी, किसी बात कहण लाग रहे हो आप? बहुत बड़े हो गए म्हारा। हाथ हम जोड़ांगे, हम बेटी आले हैं, आप बेटे आले हो, आपका हाथ सदा हमारे सिर पर रहना चाहिए। ना चौधरी साहब, बेटी तो इतना थी, इतना आपके घर में थी, म्हारे घर में जाए पाछे तो संस्कार म्हारे बोलने से, म्हारे घर की बहू थी। आपके बेटे का अपमान म्हारी देहली पे होया से। कोई बात कोना मौसी, जिसे टूटे फरड़े हाँ ना, मंजिता की गेल सां हम। और आ जाओ, चाय बनाऊंगी। और मंजिता, बड़ी बात तो है, गलती मान ली, कोई बात ना, बाकी उसा प्यार प्रेम राखो अपना। और चलो भीतर आ जाओ, चौधरी के ना। देख लिया होगा ना आज। आज एक रो मत ने। अपने हो से, और इनका रिश्ता सबसे न्यारा होगा। हाँ माँ, तू हमेशा समझाती रही और मैं अपनी मरोड़ में। कोई बात ना बेटी, कुछ ना होता, ये मरोड़ मराड़। तेरे समझ में आ गई ना? हाँ। इन देखण वाला ने भी समझा दे। सुन। तो भाई राम राम हमारी पूरी टीम की तरफ से। आगे मंजिता बताओगी। भाई बात इसी है, भाई चाहे गरीब हो अर चाहे अमीर हो, भाई तो भाई होवे है। अर भाण ने भाई में कोई फर्क नहीं करना चाहिए। भाई तो खाली हाथ भी देहली पे जाके खड़ा हो जा नै, तो भी उस भाण का आदर मान बहुत बढ़ जावे है। एक दो न बाहणां तै बूझ के देखो जिनके भाई ना थे। बिल्कुल। ये रोवे हैं, चाहे म्हारा किसा ए भी होता, नाम लेने नै एक भाई तो होता, जो दुख में सुख में हम न्यू कह सकें कि म्हारा भाई सै। अर जो अमीरी होती है, वा अमीरी तो आदमी नै किमे न किमे खोणा सिखाया करे, वा उसनै नशे सिखा देगी, गलत गलत काम सिखा देगी। अर जो गरीबी होया करे ना, माड़ा टाइम, वो किमे न किमे सिखा के जा रहा है, रिश्ते निभाणा सिखा के जावैगा, उनका महत्व समझावैगा, क्यूकर पैसा कम खर्चा जा वो समझावैगा, घणा क्यूकर कमाया जा ये चीज सिखावैगा। अर तो ये चीजें शरीर के अंदर, इंसान के अंदर ये उतार चढ़ाव आणा बहुत जरूरी है। अर हम न्यू कहां देखण आळां ताईं, जो जो म्हारी वीडियो देखे, चाहे किसे भी ब्योंत में हो, कुछ भी है, अपणे टाइम पे अपणी भाणां के बार त्योहार में जरूर जरूर जाइयो भाई। सब बाट देखे हैं कि मतलब मेरा भाई आवे अर त्योहार पे मेरे बाहणां कने मेरा मान बढ़ावे। अर भाण भी भाई अपणी भाइयां की कदर करियो, जिसा भी बेचारा टूटा फरड़ा अपणे बारणे आगे आवे है ना थारे, तो वो मतलब थारी मतलब मान सम्मान बढ़े है उसमें। तो इसी के साथ भाई, जब हमारी वीडियो बढ़िया लागी हो, छोटी सी सीख देने की कोशिश करी है, तो वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो और चैनल ने सब्सक्राइब कर दियो। जय राम जी। जय राम जी। थारा काम हो गया हो तो मेरा टिफिन तैयार कर दो, अपने अपने काम लाग रहे थम। बेटा, कै बार समझा राखी सै, पहले इसका काम कर दिया कर, ये काम तो बाद के सै, बाद में होते रहेंगे, पहले इसने भेज्या कर, घाल दे इसकी रोटी। टिफिन बना के तैयार धर राख्या माँ, रसोई में तो ठाणा ठाणा है, अर वो ए ना उठता इस पे। इसने दाऊं बेरा है कि रोज का काम सै। बता, टिफिन हाथ में पकड़ाऊं था, जोर पड़े इसके। भाई, इतना छो मना आवे, तन्ने बेरा सै, सवेरे पहले घर में कितने काम हो जाए, तो तू भी ले लिया कर टिफिन ठा के ने। घाल ले अपने बैग में। ले, घाल ले बैग में। ले घाल लूं। अरे भाई, तेरे तो कती नहीं मुड़या जांदा, के बात सै? इदे ही में किमें हाल भी लगा लिया करे। माँ, थारा घर घर का काम सै, मेरा घर का भी रहे है और बाहर का भी रहे है। ठीक सै बेटा, तू जा। जाओ इबे। सवेरे पहले लड़ाई करके नहीं जाया करे, अच्छा दिन ना जावे फिर। तन्ने बेरा, इसका माथा नहीं साए। तो बेटा, पहले तो इसका काम कर दिया करना, बाद में कर लिया कर ये काम। इब टिप्पण ठाया भी ना जा इस पे। कोई बात ना, तने बेरा सै, कोई आज का थोड़ी ना करे सै यो काम। कि मैनू तो बेरा कोन तने के भाई आज जे आई सै तू। थोड़े दिन की बात सै, फिर तो आ जाएगी मेरे भी दुरानी, हाथ बटाण आली। ठीक सै, मैं भी उस्से की बाट में सूं, कद आवेगी वा, फिर तेरने भी आराम मिल जाएगा और मन्ने भी थोड़ा बहुत आराम मिल जाएगा। बस इब तो माँ थोड़े दिन की कसर है, कै दिन रह गए ब्याह में, कै दिन भी ना रह रहे। और हफ्ते भीतर बड़ लिया इब तो ब्याह। हाँ, तो फटाफट निपटा ले, इतने तो इतने झाड़ू काढ दे। ए, मैं एक बार है ना पड़ोस में जाके आऊँ, मन्ने काम सै। ठीक, वे लत्ते भी ल्याणे थे माँ। कोई ना, दिन में लियावांगे वे तो, की फिलहाल मैं जा आऊँ। ठीक। रुपये लेके आने मन्ने उससे। सुबह सुबह दिमाग का दही कर दिया है। भाई। हाँ। ड्यूटी पे जाओ है? तने के बेरा सै कित जाऊँ मैं? ये ले, पीसे ले आया हूँ धन्ना के, धान दे के आया था मंडी में। कम है तो। तो फिर तने बेरा सारी बात राज भाई, रही के तो अपनी जमीन है, और भा भी इसा खासा कोन था इबके। चलो ठीक सै, कोई बात कोनी। अच्छा, वो न्यू कहूँ था। गेहूं का और बुआरा करवा दियो कल की गेल। तो अपने खर्चा पानी तो दे देंदा भाई। घर में रुपया बड़या नहीं, वो तो पहला मांगण लग गया। अरे थोड़ी बहुत तो शर्म कर ले। तो फिर बीज तो लेना पड़ेगा भाई, अगली फसल भी तो बोनी है। यो सब किमे एडजस्टमेंट मन्ने क्यों करना पड़े है? अरे घर का काम भी करूं, बाहर का काम भी करूं, न्यू सोच, रुपये घर ना होंगे, थोड़े बहुत काम आओगे, न्यू करिए, खाद बीज लिखवाइए, मैं हिसाब करवा आऊंगा। उधार करया पाछा भाई, मेरा तो यो हिसाब किताब समझ में ना आता उसका फिर। अरे चाला पाड़ दे तन तो, +2 पास रहा, फिर भी तेरे हिसाब किताब समझ में ना आवे। अरे उस बल कोनी कहंदा भाई मैं, वो के है के घाट बात करे बिना कोनी रहूंगा, तन बेरा उनका। तो न्यू करिए, पर्ची बनवा लिए, और सरता सरता खाद लेके आइए, कदे फालतू ठा ल्यावे और खराब होता हांडे वो। ठीक सै भाई, उधार शायद माड़ी सी पीसे आए रहे थे ना, दे दे, हाँ, ठीक काम चल जा। जितना तेरे तै कहा है ना, उतना काम कर ले, घणा गाभरू बणन जरूरत कोनी। ठीक, वो 200 रुपये दे दे भाई, दाढ़ी बनवाया हूँ। अरे दाढ़ी तने ऑफिस में जाना है, सही लागण वाली दाढ़ी तेरे? चल ठीक है भाई। जा, बेमतलब की बात, पैसा खर्च करने तो मतलब रहण दे। आगी बेटा? आगी माँ। हाँ, कई बार लाई तू तो। कई बार तो लाग जा माँ, घेर का घणा ही काम हो जा है। अर मैं तो डांगरां का सांझ तै ही कर आई, अर खेत में तै बरसम ले आई। लाइट थी, सोची इसने काट दूं, काट के मैं ला भी आई। तो सही करया बेटा, निपटा आई, तन्ने दुबारा दुबारा चक्कर ना काटने पड़ेंगे। पर एक बात तो कहनी पड़ेगी बेटा, गाल की तेरी सारी काकी ताई ने तेरी कसूती तारीफ करे है। न्यू कह सै, बहू तो थारे आई सै, दिन रात काम में लागी रह सै बेटी। हे माँ, काम अपना ए है, हम नहीं करांगे, दूसरा बाहर का कौन करके जागा? या बात तो मानूं सूं, काम अपना ए सै, पर तन्ने एक बात बताऊं, या देही भी अपनी ए सै, थोड़ी बहुत देर आराम कर लिया कर, ना ये लोग बाग ना टोक लगा देंगे। कुछ ना बिगड़े इस देही का, अर तू भी तो गेले लाग के करवावे है। न्यू बता, रोटी बना ली? हाँ, वा तो मन्ने बना दी, घर का सारा काम दाब राख्या सै, ना आंदे फिर तू आड़े लाग जांदी। कोई बात कोनी, इब न्यू करूं, एक एक कप चाय बना लियो सुथरी सी। हाँ, बना लिए, और थोड़ी अदरक और कूट लिए उसमें। और एक काम करिए, तगाजे ते कर ले और तैयार हो ले, फिर बाजार में चालना सै। न्यू करांगे, सविता के कपड़े ले आवांगे, दो चार तू अपने भी ले आइए, अर एक दो मेरा भी सिमवा दिए बेटी। माँ, मैं लहंगा ल्याऊंगी। ए तेरा जो जी करे ना वो ले आइए, तेरे खातर क्यां चीज की मनाही थोड़ी ना सै। और एक तो देवर सै। चल ठीक सै, तो मैं चाय बना ल्याऊं। हाँ, चाय बना ले जा। हे भगवान, अच्छे कर्म करे थे जो इस तरह आली बहू आ गई। मैं तो न्यू कहूँ हूँ, छोटी और आ जावे इस तरह आली, मेरे तो कति वारे के न्यारे हो जाएंगे। ठीक सै, घणी बड़ाई करूंगी तो टोक भी लाग जाएगी। काम कर लूं कुछ। राज। हाँ, के दिक्कत होगी? दिक्कत किमे कोनी, मैं तो सोच रहा था कौन को आ जा, सही हो गया, ले तू आ गया। के करेगा? ले चल ले, कई बार होगी भाई पैदल चलते। मेरी बात सुणे, बैलगाड़ी कोनी आ, अपने सर पे धर के आ जा। हाँ, हाँ, सही कह भाई, सीट खराब हो जाएंगी, तू चाल, मैं आऊँ हूँ। अरे तू आ तो जा रे एक बारी। हाँ बेटी, तगाजे ते ल्याके खड़ी कर ली मैं तो। तगाजे ते ना ल्याके खड़ी करी माँ, तेरे बेटे का फोन आया था, न्यू कहते गाम में बड़ लिए हम। आए वे आई भी कोनी लुगाई। लुगाई तो आई जांगी, पाछे देख लेंगे मुंह ने, इब इतना टाइम थोड़ी ना। दे वा आगी गाड़ी। ले आए गई ये भी, सही टाइम पे आ गई। मेरा काका बैठा है माँ आगे। मैं जाऊं? हाँ, जाइए, रुक जा। भाभी। हाँ देवर। बहू आ गई है, तार ले। सारा काम बढ़िया निमट गया, को रोला ना को रपटा ना। ठीक सै देवर, बड्डे स्याणे तो नुए जाया करे, आप नहीं जाओगे तो कुण जाओगा? चलो, या बात तो ठीक है, मैं कोई घरां जाऊं, काम सै। घर ने? भीतर तो आ जाओ एक बार। भाभी, किसी बात करे, फोन आ रहा है, तन्ने बेरा है तेरी देरानी का फिर, है ना? ठीक सै, कोई बात ना, आ जियो। हाँ, फिर आऊंगा मैं। ठीक है। बहू ने। चलो भाई। आजा बेटी। मन्ने क्यों ना लेगे बरात में? के करे लुगाई, के काम होते? क्यां तै? मेरे के कई देवर सै, एक तो देवर सै, मैं भी जाऊं ए। ए बेटी। दो बार ब्याह करवा ल्याऊं। ये बात आया करे तमने ते। चल बेबे। शुभ शुभ बोल्या करे बेटा, अपने लुगाई बरात में जाया ना करया करे बेटी, और तन्ने के बेरा कोन्या। मन्ने तो कही थी भाभी भाई तै, अक ले चाल भाभी नै बरात में, फिर तन्ने बेरा बात बात पै छो में आ जाए। तो के गलत कह दी मन्ने? म्हारा रिवाज कोनी हो। तो कदे तो आणी टूटे, इब तो सब के जा लुगाई बरात में। ना। आए के सारी बात बारणे में करोगे, बहू ने तो भीतर ले चलो। हाँ, हाँ, चल जीजी। चल। पहला 16 पांदर साथ में चाल्या करे, इतना तगाजा लाग रहा। चल। आने के लखण सै किस चीज का? 16 पांदर। चल। मुंह उठा के चाल पड़िया। तेरा 16 पाई जरूरत कोनी, बहू की जरूरत है। अरे आजा बेटा भीतर, छो में नहीं आया कर सारी हाण। बालक सही हो। अरे बारे बालक है, खाना पानी दियो। न्यू करो, ले 200, ले 200 और ले 100। नकली है, नकली। और थमने नू बेरा नकली है यो? अच्छा, नकली सै? नू करो, ये भी रखो, खेल लियो, अर थमने असली दूं। थारा समय बड़ो कौन सो है? तू है? ले 20 को, ये तो असली होगा। ले पाँच, ले पाँच, अर यो ले पाँच को। ठीक सै, मिल बांट के खाइयो। हाँ, रोला मत करियो। ठीक सै, अर किमे बचे तो तेरे घर का दे दियो। ठीक सै? घणे दे दिए, बचण तो ही देता ना। मेरे ते दे दो जी। अरे भागवान, ये भी हाथ जोड़न कसर रही के? पे हम तेरे पर थोड़े रुपये लुटाए। रहण दे, नकली नोट वारे हैं ना रे। अरे नाचते टाइम तो दुनिया बगावै है, असली अर नकली मजा लेने खातर है। अर नू बता, ब्याह में थोड़ा खर्चा करवाया तने, कित लहंगा, कित साड़ी, अर देख, नई बहू भी तेरे आगे फीकी सै। रहण दे, इबी मीठी मीठी तारीफ करके कर देगा राजी। आजा भीतर। हाय हाय। चल, चल, चल। के देखो, पसंद कोनी आया घर म्हारा? ना, ना, इसी तो कोई बात कोनी, घर तो बढ़िया है। यार, मेरी माँ किसी लगी तने? माँ भी सही है। अरे, बे एक मिनट में के किसे का बेरा लग गया करे कौन कैसा है? सारे बढ़िया हमारे घर में। सुन। क्या है? ओहो, इसकी के जरूरत थी? मेरे सारे दोस्तां ने कही थी कि नई नई बहू आवै ना, जिब मुंह दिखाई गिफ्ट दिया करें। अच्छी कोनी लागी के तने? ना ना, वो तो बढ़िया है, बस मैं तो नुए सोचू थी के जरूरत थी खर्चा करण की। कोई बात कोनी, या काढ दिए भी, या पहर लिए तू, हैं? बाकी थारे दोस्त ने कही, थमने कोनी बेरा था मुंह दिखाई भी दिया करे। मेरा कोई सा दूसरी बार ब्याह होया, पहली बार तो होया है। तो फिर पहली बार होया है तो इतना तो आजकल सबने ज्ञान हो गया। तो फिर किते जिक्रे चाले हैं, जिबे तो बेरा लाग गया है, उन्हें जिक्र कर दिया, मन्ने बेरा लाग गया। ठीक है, बाकी मन्ने तो गुट्ठी पसंद आई। और के के पसंद है तन्ने? बता। और मन्ने कुछ पसंद कोनी। खेत में काम करना पसंद है? खेत में? मैं तो अपने घर कदे खेत में गई कोनी, और ना मन्ने खेता का काम आता। देख स्याणी, मेरा तो काम है घर ते खेत में, खेत ते घर में। तो फिर मन्ने भी खेता में जाना पड़ेगा के? दोनों चल्या करांगे, जी लाग्या रहेगा मेरा भी। बोर हो जाऊंगा एकला में काम कर करके ने। अरे तो तेरा हिफाजत नो है, भाज भाज के काम करया करूंगा मैं भी। थम तो आते खेत के काम इसी ढाल गिणवाण लागे, जणु तो मन्ने खेता में ले जाण ती लेके आयो। देख, मैं भी बता किसा पागल हूँ, आते के काम धंधे की बात छेड़ दी। बाकी एक बात है, तू सुथरी तो बहुत है। चलो, थमने मेरी तारीफ तो करी। मन्ने झूठी थोड़ी करी है, है सुथरी। देखिए, के छोटे छोटे हाथ सै, हैं? मेहंदी पसंद कोनी है तने? मन्ने ना एलर्जी है मेहंदी ते, जब मैं मेहंदी लगा लेती ना, तो मेरा तो नजला हो जावे। मैं भी सोचू था, मखा देख ब्याह में तो सब मेहंदी लगावे हैं, अर इसने लगाए ना राखी। मेहंदी लगा लेती ना, तो फेरे की जगह हॉस्पिटल में बैठी पाती। ठीक करया तन्ने ना लगाई। नू बता, किमे रोटी पानी खा ली तने या लेके आऊं कुछ तेरी खातर? ना, खा ली रोटी तो, जीजी ने दे दी थी। ठीक सै तो। गेट खुला है, बढ़िया। भाभी। आजा देवर, आड़े ही हूँ। आड़े तो सै, के बात है? जाडा में दिखी के? हाँ, जाडा तो घणा ही मान रही सूं। इबे तो बहू आई आई सै, क्यों डर गई सी थोड़ी? दो दो बहू आगी, डरना तो पड़ेगा। या बात तो ठीक है, बड़का डरना ही पड़े। अर मन्ने बेरा था, तेरा टाइम हो रहा सै आण का, तो आज पहले ही बना दी। ओकटी भरनी पड़ेगी तेरे खातर। अच्छा, ओकटी भराई, मैं मखा किते मैं गेरी। ना, ना, क्यां ने मैं गेरूंगी। चल, ठीक। देवर कितना आवे। अब या बात तो ले ठीक है, ले धर ले दो पतंगे फिर। ओ, मैं न्यू कहूँ था। हाँ, बताओ। वो टेंट आला का हिसाब सा करके आणा था, फोन आया था उसका। अच्छा। हाँ, न्यू बता, बोले पवन, वो बालक चौरान कोनी आए, फिर मखा मैं जाऊंगा एक बार घर में बेरा पाड़ूं। तो फिर राज ने कह देते या बात तो आप। भाभी, राज ने तो कह दो, तने बेरा है, ड्यूटी डाटी पर जा, सौ काम हो जाए हैं। न्यू दे, छोटा मोटा काम भी कोनी कर देता तो। अच्छा, न्यू करिए, मेरी बात सुन। के? एक तो है ना पर्ची बनवा लाइए, कितना किसका के सामान आ रहा सै, टेंट आला का हिसाब करना सै और हलवाई का करना है। पर्ची तो बनवा रखी है, न्यू समझ ले, उसमें किमे घाट बाध करवावां, तुड़वावां, न्यू मुंह मांगे थोड़ा ही देंगे। देवर, हाँ। एक बात बता, पहले ही ना तुड़वाया अपन तो ईब क्या तुड़वावांगे? न्यू कहोगा काम निपट गया, जब ये रुपये तुड़वावे हैं। भाभी, कहने की बात या है, अगर रेल की टिकट कोनी होंदी, अगर जो अगला कहेगा वो देंगे, दो पैसे अपना घरां बचेंगे, और ये मांग्या तो आप ही बाबा ही करया करें, है ना? हाँ, ले, या बात भी सही कहो हूँ। और सच्चे मन को था, धोक धाक मरवा दी कि नहीं, कोई पत्थर पत्थर रह गया ना, तो पाछे से दिया करे है कि मैं चादरा चुदरा काटना, वो काट दिए। देवर, ये तो सारे काम निपट लिए बढ़िया तरीके से ना, देवी पितर सारे जगा दिए हमने। अरे एक काम करियो, गुड़गामा वाली माता की धोक मरवा कर ल्याणी सै, देख लियो कच्ची सारा परिवार इकट्ठा होवे। इकट्ठा ये बात तो नहीं होवे अभी। आगे छोरा राज सै ने, ये छुट्टी छाट्टी देख लेगा अपनी, कद की सै कद की नहीं, और जा आवांगे। हाँ, ठीक कहो सो। के, न्यू कहा, अगर कर ले सौ काम और भज ले सौ राम। या बात भी ठीक कहो। मैं न्यू कहूँ थी, हाँ। थारी भाण बूण आ रही सै, फिर थमने बेरा ए सै, इसा इनने टाइम लाग गया सै आण जाण का, तो मैं खाली एक बार करवा ही दूंगा। छोरी छारियां ने ले जावां ना अपना, ना छोरियां लाग लाग है काम का, किसी बावली बात करो भाभी। देवर बावला हो रहा है कि एक बात बताओ, उड़े छोरी धोक नहीं मरवाऊंगी तो कौन मरवावेगा? छोरी ये धोक मरवाया करे। ओ सच, माता की तो। ओ भूल गया मैं, ओकट जोड़े वो छोरी है करया करे। हाँ। कोनी दिमाग में रही, भूल गया। कोई बात ना देवर, मैं सारा दिमाग दे दूंगी, तेरी भाभी पे जिंदा सै। या तो ठीक है, मनु चाय घूंट बनवाओगी, नहीं बैठाए रखेगी। ले इब कही, रेखा है। रेखा न कह, नई बहू आ रही सो बनवा लेना अपने। ठीक सै ले, उसका हाथ की पी लिए। ए सविता, दो घूंट चा बनाइए, तेरा चाचा आ रहा सै। ले, मैं जा के आऊं, देख के आऊं मैं। तै मार इतना होके ही घूंट। डरा तो नहीं है बहू आता है? ना, ना। बता दिए। आजा, देख के आइए रे। बेरा है, मैं तो है ना शुरू दिन की न्यू बाट देखूं थी, कद मेरा देवर ब्याह आ जा, अर कद दुरानी आवे, अर कद हम दोनों कट्ठे मिलकर काम करां। गोबर गेर के आया करांगे कट्ठे, बरसीम ले आया करांगे, किसी तीसरे के साथ की जरूरत तो नहीं पड़े। तो जीजी, मन्ने तो कदे खेतां का अर यो डांगरां का काम करया ए कोनी। अर थमने तो बेरा म्हारे घरक्यां ने तो मैं पढ़ती पढ़ती ए ब्याह दी। अर गोबर में तो कोई बात कोनी बावली, न्यू कह्या करे, पीहर में के कोई ना करया करे, सब पढ़या करे। अरे सासरे में तो करना ही पड़ेगा। तो मेरे ते ना हो यो गोबर कूड़े का काम, मैं घर का काम कर लूंगी जितना करवाओगे, पर खेतां में अर डांगरां की मन्ने आदत कोनी। क्यों चिंता करण लाग रही सै? आपां सिखा दूंगी मैं तन्ने सारा काम। ठीक है जीजी, सीख जाऊंगी सहज सहज। आजा। बाकी थम भी आते लागे थे के डांगरां का काम करण? ए, मैं तो पीहर में भी करया करती, मेरी माँ तो रहा करती बीमार, सारा काम मैं तो संभाल रही थी। पहला स्कूल में जांदी, फिर है ना दोफारे माँ कने भैंसां के आगे सानी सुनी गेर के जांदी, भैंसां ने बांध के जांदी। अरे बेबे, फिर आके फिर संभालती, मन्ने संभालना था उड़े भी, और अड़े भी आते सारी बागडोर माँ ने मेरे हाथ में थमा दी। जब तो थमने तो आदत हो रही है, मन्ने तो आदत है कोनी। कोई बात कोनी। माँ। हाँ बेटा, आ गई। निमटा आया है। देख, के सुथरी लागे दोनों जनी कट्ठी जाकर न। और है माँ, सुथरी तो लाग्या ए करें, दुरानी जिठानी मिलकर काम करें जब। या तो सही बेटा, और मिलजुल के काम करोगे ना, तो पड़ोसी भी सराहेंगे। और हम बल्कि या तो न्यू बोली, मन्ने कदे काम करे ना रख्या। तो कोई बात ना बेटी, पीहर में कुण काम करया करे, थोड़ा मोटा करया करे। अरे या तेरी बेबे रही, या सिखा देगी, और या नहीं सिखावेगी तो मैं रही, मैं आपे सिखा दूंगी मेरी बेटी ने काम करना तो। बेरा माँ इस बात का तो मन्ने, जब घरक्यां ने ब्याह ही दी तो काम तो करना ही पड़ेगा। देख ले बेटा, तेरी बेबे ने कदे कहण कुहाण का मौका ना दिया, और उम्मीद तेरे ते भी या ए सै कि तेरा भी कदे उलाहना नहीं आवे किते ते, अपना राह ही जाना और राह ही आना। अर एक काम कर, हरीश खेत में जांदा होगा, उसको रोटी राटी घाल दे बेटा। हाँ, घाल दे। बेटा, कोई काम ना आता हो ना बहू ने, तो समझा दिए। ए माँ, मैं समझाण में कसर ना छोड़ती, पर बेरा ना क्यों, मन्ने दो तीन बै कही इस ती, इन्ने दो तीन बै यो ही जवाब दिया, मन्ने कदे कर ना राख्या, मेरे ते ना होवे, मन्ने गोबर में ते बांस आवे है। बात सुन ले मेरी माँ, जब या नहीं करेगी ना, तो मैं भी छोड़ दूंगी। तो एक काम कर, तू छोड़ दे आज जी, मैं आपे कर लूंगी काम, ठीक सै? या ही बात आवे तन्ने ते। अरे देख, छोटी या सै, आज इसको चाय बनवा ले। बेटा, या बालक सै, जिस तरीके ढालांगी ना, उसे तरीके ढल जाएगी। अर देख, मन्ने तेरे तै पूरी उम्मीद सै, आज तक तन्ने कदे कोई बुराई नहीं ली सै, अर आगे भी नहीं लेवेगी। बुराई की के बात होती इसमां, बराबर नी सै, करै तै गी ए। देख के आप ते ओड्डा मोड़ बातां चलाण लाग गी सै। बेटा, मैं तेरे तै फेर भी कहूँ हूँ, बाळक सै वा, उसने करना राख्या काम। कुछ बाळक ना होती, जब ब्याह दी घरक्यां ने तो सुवासण करके ब्याही सै अर सारे कामां में गैल कर री सै, न्यू तो दिखाया ए करें। ये ठीक सै बेटी, आप सिखा लेवांगे उन्हें धीरे धीरे करके काम हम। तू एक काम कर, दो घूंट चा की बणा ले। मन्ने कहिए माँ। ये तेरे हाथ की स्वाद लागै सै, इब उसने बेरा कोन्या। देख, के बोली बात करे सै इतनी समझदार होकै नै। पर कोई ना, जब एकली बैठेगी ना, जब समझाऊंगी मैं इसने। बावली बेटी। सुणै है के? के बात, थम इब उठे ना हो? माँ तै न्यू कह थी अक खेत में जाकर रोटी घाल दे। हाँ, लेट आँख खुली है। एक काम कर दे, एक कप चा बणा ल्या दे। अर ना, उड़ै गोली धरी पाओगे रे पत्ता की। के बात, थारी आसंग कोनी के? मन्ने लग है, देखिए, मन्ने तो बुखार हो रहा दिखा, शायद रात होगी। बुखार तो हो रहा, कितना तेज। हाँ जी, वे तो कहूँ गोली ले स्याणी, छाड़ दे, लेट हो जा मत। तो यार, पत्ते की गोली ना खाया करे, खड़े होकर डॉक्टर के तै दवाई ले आओ। अरे मेरे तो किमे दिक्कत हो, मैं तो घरां ले लिया करूँ, कोन जाया करूँ डॉक्टर के, ल्या दे एक बारी। ठीक है, मैं दवाई तो ले आऊँ। हाँ। तो आराम कर लो थम इतना, आज कोई जरूरत कोनी खेत में जाण की। अरे बावली सै के तू? बावले तो थम हो रहे हो, जब थारे तै कह दी अक ना जाणा, अरे इसी हालत में थम खेत का काम कर लोगे? अरे भागवान, मांग्या तो ट्यूबवेल ले रख्या है, अर कल भी अपणे चालै था, फेर ना ठहराओ कोई दिन ती, मुश्किल तै बात बणी है। तो खेत का काम थारे जिम्मे लिख रख्या है के? अर आज तो संडे है, जेठ जी भी तो घर आए हैं, वे चले जांगे आज खेत में। न्यू कोन जाया करे खेत में, खेत का काम तो मेरे जिम्मे है। हाँ, फेर आज लग ना जाया करे, आज तो जा सके है। अर इस बीमारी में भी आदमी काम कोनी आओगे। न्यू तो ये बात तो मैं भी कहण लाग रही हूँ, मन्ने कदे डांगरां का काम ना करया, खेत का ना करया, फेर भी आज मैं घेर में गई थी ना। अरे तो फेर के बात होगी, उसका ड्यूटी का काम सै, मैं खेत का कर ल्यूं सूं। तो फेर ड्यूटी का काम है तो मजबूरी में तो काम आणा ही पड़ेगा। अर वे जावें तो ठीक है, ना तो थमने भी जरूरत कोनी जाण की। कर ल्यो आराम, मैं चाय बणा ल्याऊंगी तन्ने। अरे जरूरी सै, समझ्या कर तू, बोले जद ना लगा कर, घर में कलह अच्छी कोनी हो बे, मतलब माँ भी छो में आओगी अर उसने सुणगी तो बाबूजी ने छो में आओगा राज, समझ्या कर। तो थारे कहण का मतलब क्या है, थम खेत में जाओगे? तो फिर जाणा तो पड़ेगा, तेरे तै कह तो दी, मुश्किल तै मांग्या ट्यूबवेल है, कै दिन में ठहराया सै, फेर नंबर ना होगा, बताण लग रहा तेरे ती, बता। तो जाणा पड़ेगा ना, तो बेशक चले जाओ, फेर मेरे तै बात करण की जरूरत ना है, अर ना मेरे तै न्यू कहण की जरूरत है कि मेरे सर में दर्द हो रहा है, मेरा बुखार हो रहा है। अरे स्याणी, तन्ने नहीं कहूंगा तो और किसने कहूंगा? हारी बीमारी में तो तू ही दिखे है मन्ने। मेरे तै कहेगा ना तो नहीं जाणा खेत में। ठीक सै, तू नाराज ना हो। ले मैं करूँ राज तै बात, देखां, वो चल्या जाएगा आज। ठीक सै, कर लो इतना थम बात, मैं रोटी घाल दूं अर फेर गोली ले लियो रोटी खा के। हाँ चल, गोली तो जरूरी सै, मेरा चाल्या भी नहीं जांदा। आहा, पूरा एक सप्ताह में धूप नसीब हुआ मन्ने। अरे यार, के करण लाग रही तू यो? घास पाड़ू हूँ। और दिन भी पाड़ सके है, थोड़ी बहुत अपने धणी की सेवा पाणी भी कर लिया कर। के सेवा पाणी कर दूं? देख, धूप में बैठ्या हूँ और मसाज कर दे बढ़िया आली, ज्ञान सा ज्या। घणा ही करता रह। अरे पूरे दिन कमाऊं सूं, तन्ने बेरा कोनी। ले, कर दूंगी मैं तो मसाज, ना तो फेर उलाहना देगा। अरे तेल तो ल्या। न्यूए ब्लड सर्कुलेशन बढ़ जाएगा तेरे सर का, न्यूए नस खुल जाएंगी। क्यां में तेल की जरूरत है? फेर तू सर नी धोवे, मतलब नहावे कोनी आज, फेर इसमें जम जागा अड़ंगा, फेर फ्रांस होवेगा, फेर न्यू कहोगा इसने काढ क्यूकर। अरे बस तू न्यू करी जा, ज्ञान सा रहा है। हाँ, ज्ञान सा रहा है। मेरे भी कर दिया कर कदे मसाज सर में। करूंगा तेरी मसाज। शर्म नहीं आवे? अरे तेरी देवरानी आ रही, माँ रही, उनकन करवाया कर। राज। न्यू कहूं था भाई, वो खेत में जाया ना तू आज। हैं? हाँ, ट्यूबवेल मांग रख्या है और पाणी लाणा है। भाई, थारा अच्छा खासा मानना है। अरे, सप्ताह में एक दिन मिले है मन्ने, वो दिन तो जी लेण दियो आराम तै। अरे, बुखार हो रहा है भाई मेरा, ना तो मैं क्या करूँ तन्ने। इसी कांवली मार रहा, 104 डिग्री बुखार तेरे। बुखार तो हो ही रहा भाभी। हो रहा ही होगा, जब्बे का हुआ है यो। तू तो चुप रह, हो रहा होगा। बाहर तै कमा के ल्याऊं हूँ, छोटी बात सै के? पूरे घर ने संभाल रहा, तेरे तै खेत खेत सौंप रखे हैं, तेरे तै वे काम ना बनते, और वो भी मैं कर लूंगा, फिर तू क्या करेगा? अरे रोजे तो जाऊं, मांजे तै ना जाता भाई। कदे बाहर जाके देखिए, जब बेरा पाटेगा कि दाणे किस भाव मिले हैं। कह दी, बुखार चढ़ रहा सै, पटवारी माच की बुखार चढ़ रहा तो। ठीक सै, कोई ना, चले आ जाऊंगा। ओ, एक काम तो कर दे फिर, तेल तो लेके दे दे भाई, तेल खत्म हो रहा है ट्यूबवेल में। मेरे कन कोनी, करण मसाज, दिमाग का दही करती ही। फिर भाई, बिना तेल खेत में जाके मैं करूँ भी के का? हाँ, तो मेरी छाती फूक राखी कती। के हो गया रे? ले। चाल जगन मकाम है। बेटा, रोटी तो खा जाइए। ना माँ, मैं ना खाता रोटी राटी। अरे छोरा, जब तेरी छुट्टी थी तो एक आध घंटा भाई जोटा मरवा आंदा इसके गेला जाके ने। नू बता माँ, मैं बंधुआ मजदूर सूं के? फिर भाई, वो ही मजदूर सैं इस घर में। शर्म आनी चाहिए, रल मिल के काम करना चाहिए। सुथरे लागो लोगां ने, तू फिर भी बड्डा सै। बड्डा सूं ने, तो पूरा हक अदा करण लाग रहा सूं। या चीज उसने समझा, घर को भी करूं, बाहर को भी करूं और खेत को भी करूं। भाई, तने कहना तो किसी का मानना कोना, तेरे तो कह के भुंडे होना सै। तेरा भाई सै वो छोटा, तू समझे के ना समझता, इस बात का मने बेरा नहीं। या चीज उसने समझनी चाहिए कि बड्डा भाई इतना करण लाग रहा है, तो खेत खेत का नहीं डाल सका वो? हाँ भाई, तू तो घणा ही करण लाग रहा है सै किमे। बस करो इबे, तड़के तड़के क्यां ती दिमाग खराब करण लाग रहे हो? और सुनो, मने बाजार में जाके आणा था, चलोगे? चाल पड़िए। देख के माथे में तोड़ी पड़ी सै इसके। कोई बात ना माँ, इसका भी दिमाग खराब हो रहा है, इसमें इसकी क्या गलती है? एक दिन मिले है माँ, एक दिन चैन की सांस ना मिलती मने। तो भाई उस एक दिन में ने काम डिगाए जाया करें, तेरे की ढाल ने ठाली कोई कोनी बैठा करे। तो ठाली कित बैठा हूँ? ये माना नहीं कहना बाजार में चाली में, हैं? ठीक सै भाई, कर लिए तने जो करना सै, समझ में आई बात कर, टाडे ना करया कर। शर्म नाम की चीज कोना, बेरा नी घर सै के चिड़िया घर सै मेरा। बेशरम किते का। उन्हें दे के गोली और घाल दे खेत में। मेरा खून पीण ने खड़ा कर रखे हो रहे हो। म्हारे प्लाट में गोसे किसने थाप रखे हैं? नू ते कब्जा बैठा देंगे। नू करूँ हूँ, इसकी नीम भरवा के। राज, के बतलाना है बेटा आप पे आप? अरे काका, म्हारे प्लाट में गोसे थाप रखे हैं। अर नू बता देन कौन सै? तन्ने बेरा ही कोनी? ना, मन्ने ना बेरा। धर्म की वो बात है, नु के दिवला मैंने बूझ रखी है। यो कौन सा मतलब होया? उनका घर कैसे प्लाट खाली पड़या, उन डांगर बांधे और म्हारे गोसे थापे हैं। मन्ने कोनी बेरा भाई, मन्ने तो मिली थी माँ भाभी, तू के करना रही है? नु बोली, मन्ने तो बूझ रखी सै ना। ना, ना, मेरे तो ना बूझी। चलो, मन्ने उरा करा तसल्ली कर ली, बूझी ना बूझी। एक काम आता मैं तेरे। हाँ, बोल काका। नुको दावत ली बेचैनी हो रही है। अर एक बालक नजरा में काढ़ी कहना बेटा, फिर भी तू नया बालक सै, सौ बात बूझेगा। आजकल पढ़ाई लिखाई के बारे हमने तो ज्ञान सै बेटा। हाँ, हाँ काका, बता कद चालना है, ले लूंगा छुट्टी मैं। वाह बेटा, ये ढाल के बालक होने चाहिए ना, कंधे या भर ली। अरे एक काम और था। बताओ। नुको था, वो थोड़ी भूत घाट आला भी जुगाड़ सा करना था, एक पेटी की जरूरत थी। हाँ, हाँ, करवा दूंगा। बताओ कद करवाना है? कद के नु सुन ले, पर चाल आवां उड़े, वो बालक देख आवां, हाँ। अर आके न फिर थोड़ा सा चरचरा हाँ, तो जरूरी हो, तो समझे इस बात ने। हाँ, एंजॉयमेंट भी जरूरी है। हाँ, हाँ, या बात मन्ने बेरा है, इशारा कर दे समझ जा। स्याणा बालक का यो ही फायदा हो सै। कोई दिक्कत नहीं, दोनों काम कब करने हैं, वो बता दियो मेरे ते। अब इन्हों एक दो दिन में कर लिया, है ना? हाँ, कर लियो, फिर मन्ने है, छुट्टी लगा दी हूँ, आज संडे है। हाँ, मेरे तो ध्यान नहीं, आज चाल पड़ा है, फिर आज तो भाई को ज्यादा खड़े पातो, है ना? ना, ना, ना। बुधवार में देख लिया। हाँ, कोई आट कोनी। ठीक है? ठीक सै। ठीक सै बेटा। अरे, इन्हें धर्म ही बोने बतला लिए। बतलाऊं कोनी, इसको तो मैं नीम भर कर गैटर लगा दूंगा। हो जाए हाँ, छुट्टी। हाँ, यो काम कर दे ले। हाँ। किसी दिन टोकना है कोना। ये बात सही कह काका। वाह भाई वाह, राज तेरी आजकल तो बूझ होने लगी। चलो, यो काम भी करवा दें।